ज्वजलपा स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिकपिन्त लसकुस यानाच्वना ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम। हरेक बुधबार न्ह्याइगु ज्याझ्वः खः। गु ज्याझ्वः मार्फत झीसं थीथी नेपाल भाषाय् ख्यः याइपिं, गु थःगु ई बियादीपिं, थःगु योगदान बियादीपिं भाजु मय्जुपिन्त झीसं पाहां कथं ब्वनीगु खः। व कथं थौं नं छम्ह पाहां दी। गुम्ह पाहां धायेमाःसा वय्कःया नां हे वय्कःया म्हसीका जुइ धुंकल। वय्कलं नेपाल भाषा ख्यलय् आपालं यानादीगु दु। थःगु योगदान यक्व बियादीगु दु। वय्कः व्यक्तित्व झी न्ह्यःने दी। अले जि खः छिकपिनि पासा, सदांया पासा, नुगः दुनेया पासा, जि खः सुलेन्द्र शाक्य। आः थौं वय्कः पाहांयात लसकुस यायेगु जुइ, छितः लसकुस यानाच्वना। ज्वजलपा, सकल स्वकुमिपिन्त ज्यू ज्वजलपा। अच्छा, धइगु कथं छिगु नां छगू म्हसीका, गु दीपक तुलाधर, छिगु म्हसीका जुल। आः छि थ्व मोडर्न नेवाः इंग्लिश स्कुल, अथे थ्व नेवाः बस्ती, नेवाः स्कुल अभियानय् आपालं लोकंह्वाः। थौंकन्हय् थ्व स्कुल त गु आः कोरोनाया ई खः, थौंकन्हय् स्कुल बन्दया ई खः। अय्सा छि थ्व ब्वनेकू गथे जुयाच्वंगु दु? आः थ्व ला संसारभरि हे जूपति खँ जुल। अय्नं आः मस्तय् पढाइ ला सुचारु ला याये माल। तर न्हापा थें क्लासय् तयाः स्कुलय् सःताः ब्वंकेगु अवस्था मदुसां नं गुकथं गुकथं छिं वैकल्पिक उपायत अपनयेच्वनागु जुल। अब के छगू ला वये मवःगु थौंकन्हय् अनलाइन धयाः इन्टरनेट मार्फत नं जुल। तर अले चिरीपिं जूगुलिं अनलाइन नं डाइरेक्ट लाइभ यायेबलय् भतिचा गबलें गबलें थाकु। झी ला स्कुल, प्री स्कुल मस्तय्त चाहिँ चिरीपिन्त, सिक्क चिरीपिन्त चाहिँ भचा थाकु, अले भचा तःरिपिन्त चाहिँ छुं भचा अःपु। अय्नं व पुरा समाधान चाहिँ मखु। तर नं छुं हे मब्यू सट्टा व छुं व चाहिँ अय् किसिमं नं ज्या जुयाच्वंगु अनलाइन नं। अले लिसें अले न्हापा चाहिँ जिमिसं होमवर्क नं अनलाइन नं याना ब्यू, अनलाइन नं कायेगु। अले भतिचा व फिलिङ चाहिँ मगाः थें च्वना। आः चाहिँ मस्तय्त चाहिँ मसःसां प्यारेन्ट्सपिं चाहिँ झाइ स्कुलय्, हप्ताय् छकः निकः मिले याना। व अनुसारं चाहिँ अले मस्तय्त उके जिमिसं कपी होमवर्क बिया छ्वये। अले इमिसं हानं मस्तय्सं छेँय् याःगु होमवर्क चाहिँ हानं लित हइ। अले मिसपिसं चेक याना थ्व कपी आदान प्रदान यायेगु नं छगू मेथड। थ्व चाहिँ नर्मली अप्वःस्यां मयाःनि, झीसं सुरु याना। तर आः चाहिँ व यक्व थाय् मेथाय् नं जुयावल। व थ्व गथे कि छिसं व धाःगु ला बांलाः, धइगु बांलाः। गथे कि थ्व कपी वाःपतिं धाये या ई स्वयाः छिसं कालबिल जुयाच्वंगु दु। हजुर। तर मखु, थुगु कोरोनाया थ्व ग्याःचिकु अभ्यासकं जुयाच्वंगु दु। गु वा मनू नापलाये तक थःथी मनू हे नापलाये थाकु अवस्था। उ किसिमं आः थीथी प्यारेन्ट्स नापलायेबलय् झन ग्यानापु मजुल। मखु, उखुन्हु पुरा बन्दबलय् ला झीगु नं पुरा बन्द, व यो कपी कायेगु ब्यू नं बन्द, फुक्क अनलाइन जक हे। इन्टरनेटं गुलि भ्याः जू उलि जक। लिपा बुलुं खुकुलो याना हःबलय् यो आःया अवस्था। कन्डिसन स्वया। कन्डिसन। आः लछि 2 ला एप्रिल, मे तक ला लगभग जुनय् बछि बछि तक हे, वैशाख, जेठ, असारय्, जेठय् तक ला लगभग प्रायः बन्द हे, भेटघाट बन्द हे, खालि नेट मार्फत जक हे भेटघाट खः। लिपा भचा भचा खुकुलो जुयावल, तर चाहिँ पिहां वया जुयावल, पिहां नं वल, जोर बिजोर याना चले यात, तर मस्त चाहिँ अझ स्कुलय् सःतेगु अवस्था मरु टाइमय् चाहिँ थुकथं कपी चाहिँ आदान प्रदान याना याना जुल। तर थ्व चाहिँ एकदम इफेक्टिभ जू जुल। बांलाक थ्व यायेबलय् चाहिँ मस्तय्सं धात्थें कपी च्वयेगु, अले मिसपिसं च्वयेगु, अले व ला च्वयेबलय् ला कपी जक जुल। अले हानं व छु च्वयेगु खः, उकिया सम्बन्धी लेसन चाहिँ अले मिसपिसं चाहिँ भिडियो मार्फत, मतलब चाहिँ इन्टरनेट मार्फत मस्तय्त सम्झयेबलय् ठ्याक्क 100% स्कुल थें मखुसां नं छुं भचा 80% स्कुलय् ज्याखँ चाहिँ कभर जू। उ कथं लकस ज्वःलाः वः। लकस ज्वःलाः वः, एक लकस ज्वःलाः वः। थ्व दु नि, आः थुगु भर्चुअल एजुकेसन किसिमं जुल। आः गु मांबौपिन्सं अन वयाः नं छुं कालबिल याये ज्या जुयाच्वंगु दु। तर गुलिं मांबौपिनि नेट तये मफयाच्वनी, गुलिसिया व कथं ई हे बी मफयाच्वनी, मस्तय् न्ह्यःने च्वनीगु। अले गय् कम्प्लेन वः ले थ्व? त झीलि चाहिँ भतिचा फरक का। ठ्याक्क लाइभ जूसा चाहिँ छिं धयादीगु थें इपिं नेटय् च्वंच्वने माःगु जुल। झीसं चाहिँ रेकर्ड याना, मतलब भिडियो फुक्क छु छु तयेमाः सामग्री तयाः छ्वयाबिउ, भाइबर मार्फत छ्वयाबीबलय् वय्कःपिं गबलय् लाः अबलय् स्वयेगु जूगुलिं चाहिँ उके छप्ते डिस्टर्बेन्स मजुल का। मखुसा छिं धयादीगु थें ठ्याक्क फुक्कं 10 बजे वा, 10 बजे च्वं धकाः धाल न्ह्यः मचाइ लाःसा प्यारेन्ट्स मलाइ, प्यारेन्ट्स लाःसा मचाइ, मचाइ द्यनाच्वं पालय् अय् थीथी कठिनाइ चाहिँ मरु मखु। छगू इलय् तक ला लाइभ याःसां नं प्यारेन्ट्सपिं नं छेँय् दुगु अवस्थाय् ला समस्या मन्त। लिपा भचा भचा खुकुलो जुयावःबलय् प्यारेन्ट्सपिं नं थःथःगु पसलय्, थःथःगु अफिसय् वनेमाःबलय् चाहिँ व समस्या जुयावल। अले अय्जूगुलिं चाहिँ जिमिसं आः लाइभ मयासें चाहिँ रेकर्डेड चाहिँ छ्वया वयाच्वनागु। पढाइ चाहिँ वया जुल, खालि दोहोरो आदान प्रदान चाहिँ मस्त नाप खँल्हाबल्हा चाहिँ जुइ मखु। तर मस्तय्सं मिसपिसं छु छु धाःगु पति चाहिँ बांलाक रेकर्ड याना सय्के खनी जुल। धयागु आः छिसं थ्व नेपाल भाषा ख्यलय् थ्व मोडर्न नेवाः इंग्लिश स्कुल चाय्काः छगू बिस्कं दीपक तुलाधर धकाःगु छगू म्हसीके ज्या जुल। अनं वयाः लिपा छिसं नेवाः बस्ती नेवाः स्कुल अभियान नं उकथं च्वन्ह्याकादिल। आः थ्व स्कुल ला थःथःसय् दय् दु। त थ्व अभियान गन थें यानाच्वन थौंकन्हय्? थ्व नं बांलाःगु न्ह्यसः जुल हला। आः थ्व अभियान न्हापा चाहिँ आः झीसं स्कुलय् नेपाल भाषा ब्वंकेमाः धकाः धयाच्वनागु जुल, ब्वंकेमाल न्ह्याम्हस्यां धाइ। तर ब्वंकेगु अवस्था अवबाधित त्वःताः ब्वंकेगु अवस्था मदु। अले जिमिसं चाहिँ थ्व ब्वंकेमाल धयाः लगभग गु अभियान न्ह्याकागु 15 ला 16 ला तये दत। उकिं एकदम प्रभावकारी नं जुयावन, फुक्क बांलाः नं वन। धमाधम जिमिसं छगू निगू स्कुल गामय् नेवाः स्कुल, छगू निगू स्कुल चाय्केगु नेवाः स्कुल, अले छथाय् निथाय् स्कुलय् नेपाल भाषा ब्वंके बी धयागु जक चिचाधंगु उद्देश्य तातुना जक ज्वनागु खः। तर लिपा आः छिकपिं थें एकदम सञ्चार माध्यमया सकारात्मक लिच्वः मतलब सहयोग जुल। अले प्यारेन्ट्सपिं स्कुलपिनिगु नं समर्थन यानाः चाहिँ जिमिसं छगू स्कुल चाय्के धाःथाय् 12, 13 स्वंगू तक नेवाः स्कुलय् चाय्के फत थौं तकया दौरानय्। अले हानं निगू स्वंगू स्कुलय् नेपाल भाषा ब्वंकेगु विषय छगू। झीगु स्कुल मखु, मेपिनि स्कुलय् ब्वंकेगु धयाः तातुना तयागुलिं नं वय्कःपिं अय्‌पिं नं रहर जिमिसं क्याम्पेन यायां वना, अभियान यायां वनलय् ला सकारात्मकपिं यक्व दु ला। 100 चाजो धइथें स्कुलय् नेपाल भाषा दत। 100 चाजो थ्यन? थ्यन। थ्व चाहिँ झीगु निजी प्रयास जुल। थ्व नं निजी प्रयास नं बांलाः हे खत। तर झीगु तातुना चाहिँ अझ सरकारं यायेमाः धइगु पति। आः निजी धइगु चाहिँ छगू ऐच्छिक जुइ। झीसं आः धाय्‌के उदाहरण लागि आः रातो बंगला स्कुलय् जिमिसं इनाप याना का। खः, खः। आः वय्‌कःपिं डाइरेक्टर, प्रिन्सिपलपिं सकारात्मक ज्यू। हामी वय्‌कःपिं नेवाः मखुसां नं नेपाल भाषा क्लास ब्वंकाबिल। व चाहिँ बांलाःगु खँ जुल। आः अथे हे धाये मेथाय् स्कुलय् वने, तर आः वय्‌कःपिनि छुं ज्या कन्हय् म्हाल अनुकूल मिले मजुल धाःसा, मब्वंकल धाःसा नं झीसं छुं धाये दइ मखु का। ब्वंकल धाःसा सुभाय् बियु बाहेक, सुभाय् बियु उलि याः, वय्‌कःपिन्त हनाबना याः उकथं जुल। आः मब्वंकल धाःसा नं झीसं छुं, झीके छुं अधिकार हे मदु। तर आः चाहिँ आः थ्व न्ह्यइपु छगू खँ छु धाःसा, थ्व 2 दँ 3 दँया दौरानय् आः स्थानीय चुनाव धुंकाः चाहिँ स्थानीय धइगु मतलब गु स्थानीयपनय् चाहिँ यक्व महत्त्व पिहां वःगु दु। अले सरकारं नं स्थानीय विषय धकाः न्हापा नं तयातःगु दु। तर न्हापा स्थानीय विषय धकाः तयातःसां स्थानीय विषय छुं हे मब्वंकू का। स्थानीय धाःसा थनया भाय्, संस्कृति अथवा रहनसहन फुक्कं वयेमाः, व मब्वंकू। तर आः वयाः चाहिँ आः स्थानीय सरकारय् फुक्क थाय् ला मखु, यक्व थासय् चाहिँ आः स्थानीय विषय धकाः तयातःगु दु, आः स्थानीय भाषां हे, थनया हे भाषां ब्वंकेमाः धइगु सरकारया धारणा वल। खला झीपिनिगु नं इनाप दु। तर वय्‌कःपिन्सं कार्यान्वयन पक्षय् झायादिल। आः जस्तै उदाहरण दसुया लागि धायेगु खःसा काठमाडौं महानगरपालिका, येँ महानगरपालिका मेयर भाजु विद्यासुन्दर शाक्यजु लिसें उपमेयर मय्‌जु हरिप्रभा खड्गीजु। वय्‌कःपिं थःपिन्सं हे चाहना, थ्व चाहिँ जनताया चाहना, थ्व जनतायात माः हो, स्थानीय काठमाडौं जनतायात माः हो। थ्व देशया भाषा खः, देशया संस्कृति खः धकाः वय्‌कःपिन्सं चाहिँ स्थानीय विषय चाहिँ स्थानीय भाषां हे, स्थानीय भाषा खः, स्थानीय धइगु ला नेपाल भाषा हे खः। खः, खः। आः वयाः मेमे विभिन्न थाय्‌पिं वयाः च्वं वःसां नं रैथाने स्थानीय ला नेवाः भाषा हे खः। खः। आः ल्याखं धाःसा मेमे भाय् ल्हाइपिं नं दइ, वय्‌कःपिं नं थःथः रैथाने, थःथः स्थानीय थाय् दइ। आः थ्व छिसं थः हिसाबं धयाच्वंगु बांलाः। थ्व गु आः सरकारं या नगरपालिकां गु छितः ग्वाहालि तयाच्वंगु दु धकाः धयादिल। तर छगू धाय्‌के च्यालेन्जिङ छिसं गु नाला, छिसं मोडर्न नेवाः इङ्ग्लिस स्कुल गु चाय्‌कादिल। हजुर। अले नेवाः बस्ती नेवाः स्कुल अभियान न्ह्याकादिल। थ्व झ्वलय् गुकी ब्वनेकुथिं छिसं गु छगू उकथं प्रोफेसनल कथं छिसं न्ह्याकादिल। नेवाः ख्यलय् सनाः छिसं छुं भचा ध्यबा कालबिल नं जुयाच्वंगु दु, छितः लसता लय्‌तायाच्वंगु दु। तर व कथं नेवाः संगीत ख्यः, नेवाः संकिपा ख्यः, व कथं प्रोफेसनल कथं जुइ मफु कारण छु जुइ थें च्वं? थुके नं आः खला जि कलाकारी क्षेत्रय् मखुसां नं जिमिसं चाहिँ भतिचा च्यूताः छु तयागु दु धाःसा जिमि स्कुलय् पाठ्यक्रम दय्‌केबलय् नं आखः ब्वंकेगु च्वकेगु जक मखु कि, छिकपिं थेंयापिं संगीतकारपिनिगु मखु ला, आः न्हापा ला सिडीया चलन दु। आः ला सिडी चलन ला मखुत। न्हापा सिडी चलनलय् जिमिसं होमवर्क बीबलय् का फलाना, फलानाया म्ये छपु न्यना वा। होमवर्क बिया छ्वये। गबलें चाहिँ फलाना पत्रिका छपु ब्वना वा। अथवा चाहिँ गबलें चाहिँ फलाना संकिपा छपु स्वये वा। थ्व हे धकाः धाये मखु। नेवाः फिल्म यक्व दु, नेवाः कलाकार यक्व दु, नेवाः पत्रिका यक्व दु। अले मस्त छेँय् वनाः इमिसं ला धाःसा न्हापा ला बजार दुबलय् का, आः ला अय् बजार मन्त। अले इमिसं चाहिँ बास जितः नेवाः फिल्म छगू न्याये माल, स्वये माल धाल न्ह्याबलें अवश्य वं पसलय् वने माल। बजारय् वनबलय् छगू सिडी न्याइम्हस्यां, आः मचा याकः ला वनी मखु। बौम्ह वनी, आः छगू फिल्म, नेवाः फिल्म स्वइम्हस्यां, बौम्हस्यां मेगु छगू नं स्वये मास्ति वयाः निगू न्यानाइ। मखु ला, अले चाहिँ म्ये नं न्यनेगु बानी जुल न्ह्याबलें, ए, फलानाया म्ये बांलाः, फलाना कलाकारया बांलाः धइ वय्‌कःपिन्त, व चाहिँ जिमिसं थ्व हे धयाः मधया, मखु ला, वय्‌कःपिन्सं याये होमवर्क बियाबलय् कन्हय् फलाना विभिन्न कलाकारतय् म्ये इमिसं जुन न्यनी, न्याइ, सिडी न्याइ, अले सिडी व्यापार जुल। अब ला जिमि चिचाधंगु स्कुलं छगू प्रयास जुल। तर फुक्क स्कुलं हे अथे यानाः होमवर्क बी यानाछ्वल धाःसा ला कलाकारतय् ला सिडी पिकाकां लाइ मखु। फिल्म जस्तै आः फिल्म बांबांलाः फिल्म दय्केत जबरजस्ती छेँय् छेँय् वनाः मी माःसा। आः जिमिसं जिमि स्कुल, जिमि अन्तर्गतीय स्कुल धइगु लगभग 100 50 स्कुल जुल, मखु ला। तर राज्यभरि स्कुलं चाहिँ का नेपाल भाषाया फिल्म छगू स्वये माः धयाः अबलय् घोषणा यानाः होमवर्क दय्काब्यू खःसा ला, व सिडी पिकाःपिं पिकाकां लाइ मखु। मखु ला, अय् किसिमं चाहिँ प्रत्यक्ष रूपमा जिमिसं संगीत ख्यःयात चाहिँ ग्वाहालि याये मफुसां नं थ्व किसिमं इन्डाइरेक्टली ग्वाहालि यानाच्वनागु जुल। थ्व दुने, थ्व छगू बांलाःगु बिचाः खः, छिगु आः छम्ह मोडर्न नेवाः इङ्ग्लिस स्कुलय् छि डाइरेक्टर जूकथं नं छिसं व कथं छि कन्सेप्ट छिके दु। हजुर। तर गथे कि छिसं जिके नं चक्का न्याना कयादीगु दु, अथे मेपिंके नं यक्व कयादीगु दु। हजुर। गु छिसं 40-50 पिस या 30-40 पिस चक्का जुइमा या सफू जुइमा, व किसिमं छिसं न्यानाः गु ग्वाहालि यानादीगु, छिगु तसकं नुगः च्वछाये बहःगु जू, ग्वाहालि च्वछाये बहःगु जू। तर व चक्कात छिसं छु यानादी? व जिमिसं ला, जि स्कुलं न्याःबलय् ला इमित सिरपाःया रूपय्, व रूपय् बी जुल, मखु ला। व ला इमिसं, इमिगु लागि छगू सम्मान, मतलब, हःपाः खः। तर जिमिसं गु होमवर्क बीबलय् चाहिँ इमि थः हे वनाः न्याः वनी। जिमिसं थन दइ धकाः धाये मखु। व नं छगू होमवर्क, गन न्याः, इमि, नेवाः प्याखं गन न्याये दइ ले, नेवाः सिडी गन न्याये दइ ले, व नं छगू होमवर्क थें जुल। अले अय् जुइबलय् चाहिँ न्हापा 10,000 सिडी मियाच्वंम्हस्यां जिमिसं होमवर्क बियाछ्वयेबलय् कम से कम यक्व वं धइगु चाहिँ, व, मतलब, दसु दु, मखु ला। अय् जुइबलय् चाहिँ आः झीसं चाहिँ यक्व स्कुलं चाहिँ फुक्कसियां का फलाना सिङ्गरया म्ये छपु न्यना वा धयाः धाल न्ह्याः ला, अप्वः यानाः सिडी न्याये माल। आः थ्व उ ई खँ जुल। उ ई खँ जुल। आः गथे कि थौंकन्हय् टेक्नोलोजी पाये धुंकल। हजुर। थुके जीवन थुलि हिलावन कि न्ह्यागु थुने छेँय् च्वनाः नेटय् स्वःसा गाः, या नेटय् न्ह्यागु दयावये धुंकल थुने अःपु। उकिं जूकथं आः थ्व छि आखः ब्वंकेगु झ्वलय् या मस्तय्त न्हापा छिसं गु न्याना हिं, कया हिं धायेगु झ्वलय् आः व अवस्था मरु। अवस्था मरु। आः छिगु कन्सेप्ट गयो दु ले? आः चाहिँ जिमिसं स्व जक हे धायेगु जक हे का, न्याना हिं, न्याना हिं धयाः चाहिँ मरे, न्हापा चाहिँ न्याना हिं धायेगु, आः जस्तै पत्रिका ला आः तक नं दनि। अले जिमिसं चाहिँ शुक्रबार दिनय् आः उदाहरणया लागि थुकी नां कायेमाली। चाहिँ सन्ध्या टाइम्सय् चाहिँ, तसापौ, चाकःलि पाहां का, मस्तय् लागि सामग्री दय्केतःगु दु का। अब वय्कःपिन्सं एकदम मेहनत यानाः बांलाक दय्केतःगु दु। जिमिसं ला फुक्क दय्के फइ मखु। वय्कःपिन्सं दय्केतःगु जिमिसं का, कन्हय् चाहिँ शुक्रबारया भरे नि धयाः धाल। आः मेबलय् आः पत्रिका चाहिँ आः छगू पसलय् 100-200 वनीगु खःसा, व दिनय् फुक्क मस्तय्सं न्याः वनीबलय् ला, डबल टेबल हे जुइ। अले व जुइ, अले हानं बौपिं नं लिलियो वनीबलय् वं सन्ध्या टाइम्स जक मखु, लिपा अन लिक्क इलोहं दयेफु, नेपाः पोस्ट छु छु धाःपति दयेफु, मखु ला, व नं न्यानी। अय् किसिमं चाहिँ होमवर्क बियाः चाहिँ जिमिसं तिबः चाहिँ यानागु दु। अय्नं हजारौं लाखौं पिसं बिके याये मफयेफु। तर थ्व कन्सेप्ट नं न्ह्याः वन धाःसा लाखौं पिसं नं वने फु का। धायेबलय् व तिबः जुल। तिबः जुल नि। अब सन्ध्या टाइम्सय् मेबलय् 5000 पिकाइच्वंगु खःसा व दिं खुन्हु 10,000 पिकाये माल ला। सेल्स बढे जुल नि, ध्यबा आम्दानी जुल। आः जस्तै इलोहं धाःगु पत्रिका नं मस्तय् लागि दय्केतःगु। मस्तय् नं जिल, तर प्यारेन्ट्सपिं नं ज्यू। आः जिमिसं व नं यक्व स्कुलय् रेगुलर ग्राहक दय्केतःगु दु। धायेबलय् व न्हापा मेबलय् 10,000 पिकाइगु खःसा वय्कलं 5000 6,000 पिकाये माल नि। धायेबलय् यक्व बिक्री जुल नि, आम्दानी यक्व जुइ ला खँ खत। धाये यक्व आम्दानी जुल नि, सम्पादकया नं गु च्वइम्हय्सित तलब धा, पारिश्रमिक धा, यक्व बी फइ। अले वल हानं च्वइम्हय्सिनं झन झन बांलाक च्वये मास्ति वइ, झन झन वय्कः छि थुगु कन्सेप्ट च्वछाये बहःजू, बांलाः जू। थ्व थीथी कन्सेप्ट दुम्ह मनू, आः छम्ह बिजनेसम्यान नं खः छि। हजुर। आः थ्व बिजनेसम्यान छकलं जम्प जुयाः थ्व नेपाल भाषा ख्यलय् क्वहां वयादीगु कारण छु खः? व नं खःला खः, मखु। जि व्यापारी जूसां, बिजनेसम्यान जूसां नं नेपाल भाषा संस्कृतित चाहिँ न्हापांनिसें हे झीगु झुकाव दु, मखु ला। थुइत आः गुकथं प्रोफेसनल्ली वनेमाः धइगु खँ जक जुल। अले अय्जूबलय् चाहिँ आः का स्कुलय् मनूतय्सं भाय् त्वःतागु कारण ला थथे यायेके माल स्वयेबलय् स्कुलय् नेवाः भाय् मल्हाःगुलिं हे खँय् भाय् ल्हाःगु धइगु हे जिगु अनुसन्धानं, बिचारं जुल। अले का स्कुलय् नेपाल भाषा तल धाःसा ला त्वःती मखुत भाषा। व हिसाबं आः थः स्कुलया लाइनय् मखुसां नं जि कमर्स ब्वनेत मनू, व अन व स्कुलय् चले यायेगु लागि ला एड ब्वनेमाः। अले जि एज अ टिचर मखुसां नं म्यानेजमेन्ट ला जिं याये फु। सःपिं स्यूपिन्त हयाः जिं टिचिङ याके फु। अले व कन्सेप्टं चाहिँ याना, अले गन कि नेवाः भाय् न्ह्याःसां चले जुइ। मेगु झी उकिया अर्थ चाहिँ झी खँय् भाय्, अंग्रेजी भाय्‌या विरोध नं मखु, उइत लिकायेगु नं मखु। फुक्कं दयाः नं नेपाल भाषा नं दइबलय् ला मस्तय्सं भाय् त्वःते म्वाः ला। आः व अले खः कि मखु धइबलय् चाहिँ आः जिमिसं स्कुल चाय्के धुंकाः जिमिथाय् मस्त ब्वं वल। अले खँय् भाय् ल्हानाच्वने धुंकूपिं मस्त नं आः नेवाः भाय् ल्हायेगु जुयाः वन। अले छेँय् छेँय् न्हापा खँय् भाय् ल्हाइपिं मांबौपिं नं नेवाः भाय् ल्हायेगु जुयाः वन। धायेबलय् स्कुलं चाहिँ नेपाल भाषा म्वाकी धइगु चाहिँ दसु बी फत। उकिं चाहिँ जिं व्यापार व्यवसाय खःसां नं भाषा नं सेवा, संस्कृति नं जोगेर याना, अले प्लस झीगु ला निजी स्कुल जुल, झीसं ध्यबा काये माये माल, झीसं हानं बी नं माः। सुइतं झीसं हानं थ्व नेपाल भाषा ज्वने सिटकं ज्या या, सिटकं ब्वंके धायेगु अवस्था वइ मखु। अले लच्छि निला चले जुइ। तर निरन्तर ला जुइ मखु, छगू रोजगारी हे सिर्जना जुइ। थ्व आः झीसं चाय्कादी स्कुल ग्वः दत? 14 दत। धाःसा 17 दँ क्यं वल? 17 दँ क्यन का। वया खः थ्व पत्याः मजुइक छिसं थ्व गु थपु यानादीगु दु, छगू नेपाल भाषा ख्यलय् छगू थां थें जुयावल। हजुर। उ किसिमं छगू स्कुल चाय्‌काः छगू च्यालेन्जिङ छिसं नाला कयादिल। हजुर, हजुर। धायेगु खःसा थ्व गु दकलय् न्हापां छिसं थ्व चाय्‌केत छि गुलि तक न्ह्यः मवः, जिं थ्व स्कुल चाय्‌केत दु, कन्हय्‌निसें लन्चिङ या कन्हय्‌निसें चाय्‌केगु या थुसियां न्ह्यः पंगःत गय् वल? पंगःयासें नं भचा ग्याःचिकु ला सुरु दु, छाय्‌धाःसा अंग्रेजी, अंग्रेजी, अंग्रेजी धयाच्वंगु जमाना। छि हानं नेवाः, नेवाः धकाः वनेत। खुसि ला, अःखतं खुसि न्ह्याके थें हे खँ खः। नं आः थें म्हस्यूपिन्त एक सरसिल्लाह यानाः फुक्कसियां जि अबलय् ट्राभल एजेन्सी चले यानाच्वनाम्ह पति हानं छिं धाःथें। ट्राभल एजेन्सी चले याःगु मेगु लाइन, थ्व स्कुलय् वन, मस्तय् फिलै फरक। एकदम फिलै फरक। अले यक्वसियां, छं याये मते, मस्तय् वइ मखु, नेवाः धयाः नं जिल। कि नां फेरे या, कि भाय् छगू लिकया छ्व, अय् सल्लाह, गुम्हस्यां ला याये मते, याये मते, छम्ह जक मचा वःसां छन्त का 1 लाख हे बाजी तयेगु धकाः धाःपिं नं वल। आः छु धाये, जि छुं याना मयानागु ज्या, वइ ला मवइ ला, अय्‌नं मखु, याना हे मसय्‌कं छुं सी हे मखुत। याना स्वये, जुजु जुइके धयाः। चाहिँ याना स्वया। सुरुइ आः फर्स्ट फर्स्ट हे ला नकतिनि आइडिया याना ला उलि भर्ना नं वइ थें मवइ थें ग्याःचिकु ग्याःचिकु। तर लिपा जिमिसं स्कुल थबलय्‌निसें भर्ना धकाः धाये, एक हप्ता तिनि लिपा, छवाः तिनि लिपा थुलि मनूत वल कि गनं गनं वल, जि थः हे गजब जुल। पत्याः मजू। लिपा भर्ना याये मन्त, सिट फुल धयाः नं चायेमाल। थ्व खुसिया खँ खः, लसताया खँ खः, मला। अले सुरुइ मनूतय्‌सं हतोत्साह यात, मला। 100 म्ह मनूत सल्लाह याःसा छम्ह मनुखं जक खइ का। याःसां ज्यू होला, मस्त वःसा ला ज्यू धइथें वन, ए, या, या धाःपिं ला गजब हे मदु। अय् अवस्था, एक त थः हानं अनुभव मदुम्ह, एक त हानं थः फिल्ड पाः हो, हानं सुनां याये मते धाः हो। अय् उल्टा छगू हिसाबं अःखतं खुसि न्ह्याके थें ज्या। अन याना सल धाःसा चाहिँ बांलाःगु ज्या यायेबलय् वल झीसं उद्देश्य ला बांलाःगु खः। गनं गनं छथ्वः वइ जुयाच्वन का। व सी मदय्‌क अदृश्य समर्थक चाहिँ दइच्वन। वन न्हापा नेवाः भाय् धाःगुलिं छन्त स्कुलय् मस्तय् वइ मखु धकाः धाः। अले वःपिन्सं ला नेवाः भाय् धाःगुलिं वइ नि, मखु जिथाय् छेँय् ल्यूने नं स्कुल दु, छेँय् न्ह्यःने नं स्कुल दु। तपासं वइ धकाः नं धाः। छेँय् भाय् ला कुतः दइ मखु। कुतः दइ मखु। ब्वनेकुथि जूसा भचा मं दइ। अले व जक मखुत, लिपा हानं गैर नेवाःत नं वल। केसी वल, कार्की वल। इमिसं अब हामी काठमाडौँमा बसेको, अब यहाँको भाषा एउटा सिक्दाखेरि त राम्रो, रमाइलो। ए, झन् झन् जिल, जिल हानं खँय् त मवइ ला, खँय् त मवइ ला धयो, गैर नेवाःत मवइ ला धयो नं छगू ग्याःचिकु। ग्याःचिकु। फर्स्ट सुरु सुरु हे गैर नेवाःत नं वल। व लिपा विदेशत नं वल हानं। झन् झन् हे इन्करेज जुल नि। अले यायां चाहिँ, अले वःपिं फुक्क नेवाः जुइमा, गैर नेवाः जुइमा, विदेशी जुइमा, फुक्क वय्‌कःपिं चाहिँ एकदमै सन्तुष्टि का। छाय् झीसं छुं भाय् विरोधी मखु झी। खः, खः। अय्‌जूगुलिं इमित ला दया दु, अंग्रेजी ब्वंके मखु, कम्प्युटर सय्‌के मखु, कराते म्हितके मखु धाल ला छुं हे सइ मखु। फुक्कं बियां नं नेपाल भाषा त्वःते म्वाः धयाः धाइबलय् चाहिँ थ्व मोडेल जूबलय् थ्व बांलात धयाः चाहिँ अले जिं रेस्पोन्स चाहिँ बांलाः वः जूगुलिं अले आः थ्व हे मोडेल आः जिगु छगू जक स्कुलय् सीमित याये मजिल। आः थ्व हे मोडेल चाहिँ थाय्‌थासय् चाय्‌के माल। अले थ्व नेवाः बस्ती नेवाः स्कुल अभियान धयाः वः हे अन हे का। अले का थ्व हे मोडेलं मेमेथाय् थाय्‌थासय् जुजुथाय् चाय्‌केगु। छिनाप खँ त्वाःतले, हजुर। क्षमा फ्वने। छि पलख दिपाः वनेगु पाः वये धुंकल। हजुर। छि पलख दिपाः कायेगु जुइ। दिपाः लिपा हाकनं छि नेपाल भाषा ख्यलय् नां बय्‌बय् जुइ धुंकूम्ह छम्ह व्यक्तित्व दीपक तुलाधर वय्‌कः नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। पलख दिपाः काये। दिपाः लिपा लसकुस दु छिकपिन्त सेलेब्स टक टाइम ज्याझ्वःस। थौंगु नेपाल भाषा ख्यलय् छगू म्हसीकाय् बीम्वाः थें याःम्ह व्यक्तित्वया नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। गुम्हेस्यां आपालं नेपाल भाषा ख्यलय् योगदान यानाच्वनादीगु दु। वय्‌कः व्यक्तित्व खः दीपक तुलाधर। छितः हाकनं लसकुस यानाच्वना। सुभाय्। थुगु आः न्हाचः छि दिपाः स्वयाः न्ह्यः छि ब्वनेकुथिया खँ, थ्व छि स्कुल विषयस, गुकथं चाय्‌कादिया, गय् खः छु खः खँ जुल। तर नापनापं थुगु छिसं भाय्‌या लागि गु थः योगदान बियाच्वनादीगु दु, ई बियाच्वनादीगु दु। व कथं थ्व सरकारं धाये या सरकारय् च्वंपिं मनूतय्‌सं धाये, झी नेवाःतय्‌त थन पितिना छ्वयेगु, स्वनिगलं ख्याना छ्वयेगु ज्या थीथी कथं यानाच्वंगु दु। थुके छि छु धायेगु दु? थ्व ला एकदमै बांमलाःगु खँ जुल नि। छाय्‌धाःसा एक त हानं खला स्वनिगलय् फुक्कसिया मिखा वं, फुक्कं थन च्वनेमाःगु जुल, थन यायेमाःगु जुल, स्वनिगः बांलाः। अले धायेबलय् थनयागु थाय् ला कायेमाल। अले कायेत चाहिँ विभिन्न बहाना दय्‌काः नियम कानुन, न्हापासा भचा ख्याना ख्याना कयाच्वंगु खः, राणाकालय् ला छुं नियम कानुन हे मदु। आः चाहिँ भचा व योजना दय्‌कू धया, व दय्‌कू धया, भतिचा चाचा हिकाः न्हापा ला अंकुश तया कयाच्वंगु दु। कायेत चाहिँ ह्यां कयाच्वंगु दु, विभिन्न त्वहः तया, गुम्हं यय्‌काः काल, गुम्हं यय्‌काः काल, गन न्हापा ला ख्याना कयाच्वंगु खः। आः नं इन्डाइरेक्टली ला ख्याना ख्याना प्यले याना कयाच्वंगु। मेथाय् छगू आः व धाःसा चाकु क्यनाः भुजिं लाः धाःसा नु। मेथाय् छगू छुं झी नेवाःतय् लागि थ्व छिमित थ्व ज्यू नि धकाः मेथाय् चाहिँ नि कयाच्वंगु दु। व नं तर विकल्प तक नं ब्यू खनेमन्त। आः मेथाय् उखुन्हु छुं दिं न्ह्यः धाये या छुं वाः न्ह्यः थुगु बालाजुइ नं घटना जुल। हजुर। नेवाःतय् छेँ अन मदय्के माल। अन चाहिँ सरकारं उकथं क्वतला हल। व थें थाय् थासय् जुयाच्वंगु दु। थुके छिगु बिचाः गथे दु? थ्व ला एकदमै मिले मजू खनी। छाय्‌धाःसा सरकारं धात्थें बांलाः हे यायेत्यंगु खःसा, व एक त ला सरकारी लागि नेपालभरि हे विकास माः, सुविधा माः फुक्क जनतायात। गनं चाहिँ ताछापु हे मदु। आः तक नं व मिसा मस्त तकं मचा बिया थें यानाः झुन्डय् जुयाः तुइनय् वनेमाः। आः थन जुल उखें गनं चाहिँ लँ हे मदु। आः तक नं लँ मदु जिल्ला दनि। जबकि थन आः लँ गाः, 60 फुट, 70 फुट दु लँयात हानं मगाः धकाः हानं तब्या याये मखु। झी लँया विरोध नं मखु, तर आवश्यक हे मदु थाय् दु लँ आः जस्तै झी नेवाःत धायेगु खःसा विकास विरोधी मखु। एकदमै मखु। तर चाहिँ सरकारं ज्या छ्यंक झी नेवाःतय्‌त मछिं मजुइक ज्या याये माल नि। नेवाःत ला विकास विरोधी मखु जक मखु, नेवाःतय्‌सं विकास याना हे तयेगु ला। आः छु छु माः, नेवाःत आः थौंकन्हय् फिल्म स्वयेत सिनेमा हल माः रे। नेवाःत दबू रे ला सलंसः दः न्ह्यः दबू, मखु ला। आः थौंकन्हय् सभा हल धकाः दय्‌कल, थन हरेक नेवाःतय् बस्ती त्वाःत्वालय् चपाः रे, फल्चा। फल्चा रे, फल्चा ला अझ रेस्ट हाउस आराम कायेगु लागि जुल। अन फल्चा नं आः न्हिनय् न्यासि वनीपिन्त आराम कायेगु लागि फल्चा छता जाः। मखु, अब तापाकं द्यने माःसा सतः धकाः निता जाः दु। खः, खः। मखु ला, आः लँय् वंवं मनूतय् लः तने माली हरेक थासय् ल्वहंहिति दु। ल्वहंहिति दु, म्वः हे ल्हुइ माली, मखु ला, फुक्क थासय् छु मदु। आः ठ्याक्क पुखू पाखू माःसा पुखू, छखे मन आनन्दया लागि, वातावरण बांलाक पुखू। हरेक थासय् न्हापा छेँ छमा छमा सिमा दइच्वनी, फोक्थय् माः, धालय् माः, अय् विकास ला फुक्क थाय् लँ दु, देगः दु। आः विकास ला व खः नि। झीसं यानातयेगु नेवाःतय् ज्या चाहिँ इमिसं चाहिँ नि गजू जक छु धाये मला। गजू जक छु। अझ स्यंकाः चाहिँ मेव हे। मखु ला, थौंकन्हय् आः तिके झीसं नेवाःतय्‌सं छेँ दय्‌केबलय् अप्वः जक वर्णन याःसा PhD याइपिन्त थेसिसय् उलि अझ गाइ मखु का। मखु ला, आः कुनय् तयेगु अप्वः मेव हे, दथुइ तयेगु अप्वः मेव हे, आः झ्याः धाल न्याउ झ्याः, मातनय् तयेगु झ्याः मेव हे, च्वतय् तयेगु झ्याः मेव हे, च्वतय् नं गय् किसिमं तये। व झ्याः छपाः दय्‌के माल धाःसा थन नेपालय् आः झीसं फुइना धयागु ला मखु। नेवाःतय्‌सं बाहेक मेपिन्सं सुनां दय्‌के नं फइ मखु थें जुल। अप्वः खँ ल्हात धाःसा नं अप्वः बुट्टा ग्वथाय् ग्वथाय् दु, मखु ला। आः गुलि जातिइ ला झ्याः धइगु शब्द हे मदु। गुलिसे छेँय् चाहिँ झ्याः तइ मखु, ह्वः छगू तल न्याउ झ्याः। झीथाय् ला झ्याः जक तयां गाः ला। गन गय् झ्याः तयेगु। अन झ्याःया लागि जक ला, अन थौंकन्हय् भेन्टिलेसन धाइ। व टाइमय् झीसं छेँ दय्‌केबलय् व बखुं पाः, छु भौ पाःचा धकाः। अन ह्वः वइ, अन फय् नं दुहां वइ। अले हानं झी वातावरण प्रेमी, खाना धयागु सितिं छ्वये मज्यू धयागु जाने हंगा, उ ल्यंपति फुक्क अन भौ पाःचां एक तइले भौ नं नवइ अन। नवइ। भौइत नं सेवा जुल। खः। क्वय् चुकय् जूसा खिचाइत नकी, पलिं जूसा भौइत नकी। यो हरेक चिज विकास जुयाच्वंगु थासय्, आः स्याटेलाइट सिटी धाल। व ला न्हापा दु नि, स्याटेलाइट सिटी, थासय् सिटी दय्‌केगु त स्याटेलाइट सिटी धाइगु खः। आः मू सिटी थ्व येँ जूसा, उखे बुंगय् छगू सिटी, अन ख्वनाय् छगू सिटी, अन तोखाय् छगू सिटी, अयो, व फुक्क स्याटेलाइट सिटी खः। अले हानं हरेक सिटी थःथःगु विशेषता दइ। विशेषता दु, खः। तोखाय् वंसा चाकु, थसिं वंसा सुकु, ख्वपय् वंसा धौ, मखु ला, अय्‌नं विशेषता दत। आः ला फुक्कं छगू हे रूपय् पति, छगू हे घार बुँ नं मदु, लँ नं मदु, फुक्कं यानाः लँ दय्‌के धाल, बुँ नं स्यंकल। आः ख्वनाय् वंसा चिकं, आः चिकं फुक्क विदेशं झिके यात। मखु ला। ख्वनाइपिन्त चिकं कारखानायात अझ विकास याकेगु, अय्‌पति हे बारं विकास यात खः। व गय् यानाः ज्यू, आः थन च्वंपिन्त ज्या मब्यूसे पिने हयेगु, तर पिने हयेगु झ्वलय् नं थःपिन्सं नयेगु। नयेगु। व बिचय् बिचय् गु कमिसन, व नयेगु दयाः थन च्वंपिन्त मब्यू। खः। आः व छगू खँ थागु थासय् तये, छगू छगू सरकारले थःगु पहः स्वयेगु पहः बांमलाः धकाः स्यू। तर थ्व असार 15 गु ख्वनाय् छगू वा पिउगु ज्या जुल। हजुर। छि अन थ्यन धकाः धाःगु न्यने दु। हजुर, हजुर। छित अले अन पुलिसतय्‌सं मुइकेगु ज्या छुं मयाः? भचा थाय् तःधं, व चाहिँ व दिं खुन्हु बचय् जुल धायेमाल का। व दिनय् गथे जुल? मेगु ला लाठीचार्ज जुल, घारर गोर जुल, मेजपिन्त नं लाःगु दु, मखु ला, भाजुपिन्त नं लाःगु दु, घारर गोर, लिपा ला शान्त जुल, अय्‌नं सुरुइ भचा घारर गोर, अयो घारर गोरय् ला जि यक्व लाये हंगल, मखु ला, वने नं। थ्व तुनि, थ्व व, गथे कि झी आः नेवाःतय् अप्वः आन्दोलन धाये। झी अप्वः वनलय् चाहिँ मौन कथं या शान्त कथं जुलुस धकाः वनी, शान्त आन्दोलन धकाः वनी, व किसिमं झी यक्व मेपिन्त पंगा मथःसे व किसिमं जुइ, तर व झ्वलय् नं व गु पुलिसत इमि पुरा तम तयार जुयाच्वनी। कठिन धायेत जुइमा, या लःया फहरा छ्वकेत जुइमा, या टियर ग्यास छ्वकेत जुइमा, या बन्दुक नं ज्वनाः दइ। अब ख्वनाय् नं अथे जुल। उइसां न्ह्यः बानेश्वर जुलि थीथी थासय् अथे खने दु। दु, दु, झी चाहिँ शान्त धकाः वनेगु, इपिं पुरा पूर्व तयारी इपिं। अथे जुइ। अले जुइले न्ह्याबलें झी नेवाःत अन वनले गु न्हिसि कठिन दाय्‌का वयेगु, लः धारं छ्वाका वयेगु, इमिगु बुट नया वयेगु, अथे जुयाच्वंगु दु। व झ्वलय् झी नं तयार जुयावने मज्यू ला? आः ला जुइ हे माल थें च्वने धुंकल, मखु ला। झी गय् धाये, माथय् हाले फुपिं नं खः, ल्वाये फुपिं नं खः, लास्टय् वयाः त्वःता बी चलन। आः धाय् कि राणापालय् ला सुनां ठ्याक्क राणातय्त मिखा चुलाकाः स्वये तक मफु अवस्था, मिखा चुलाकाः स्वये फुपिं धइगु नेवाःत। चाहे गणेशमान धा, राणातय् का छिमि नाप ल्वाइम्ह पति, आः धर्मभक्तपिं व नरशमशेरत ला प्यंकाः छ्वःपिं, अय् आँट ला सुइके मरु। मला धाइबलय् नेवाःतय्त काथर काथर धाइ। नेवाः थें मस्वःपिं ला सुं हे मरु। मला, अय् राणातय् थेंयापिं ला अय् च्यालेन्ज काये। च्यालेन्ज। फाँसी यानात आन्दोलन ला फुक्क नेवाःतय्सं हःगु खः। तर हःबलय् लिपा धर्मभक्त सिन्हः, गंगालाल सिन्हः, व नं गुलि 18-19 वर्ष दुम्ह पति ल्याय्म्ह पति, छेँय् अन मचा बूम्ह पति कलाः त्वःताः अय् पति ज्यान पाः, व नं सुखना मगे। अय् बहादुरी बहादुरी ज्या धइबलय् संसारया इतिहासय् स्वल धाःसा नं कम हे जुइ। अय् नेवाःत व दु मला। तर अय् यानाः योगदान बलिदान यानाः वइ। प्रधानमन्त्री जुल, आखिर मोहन शमशेर व टंकप्रसाद आचार्य जुल मला। आः बहुदलय् वःबलय् नं खँ ल्हायेगु खःसा, पद्मरत्न व गणेशमानं यक्व हे ज्यान प्राण पानाः पद्मरत्न ब्वलिं, गणेशमानं मेगु हे किसिमं व लिडरसिप कयाः वय्कःपिन्सं यानादिल। जुल, आखिर जुल गिरिजाप्रसाद, कृष्णप्रसाद भट्टराई प्रधानमन्त्री जुल। शासन सत्ता इमिगु ल्हातय् लात। अय् धकाः झीत मब्यू नं मखु। व टाइमय् ला जुजु नं दनि, जुजु नं गणेशमानत का छि हे प्रधानमन्त्री जु धाःबलय् उखें थुखें त्वःताः माः धाल। आः प्रधानमन्त्री छु, पद्मरत्नयात एमाले महासचिव जु धाल, व नं माः धाल। जु खःसा आः राष्ट्रपति प्रधानमन्त्री जुइपिं नं इपिं खः। झी खालि संजोग सनाः मेपिन्त भ्वय् नके जक न्ह्याःपिं जुयाच्वंगु, भ्वय् नये न्ह्याःपिं। वया खः, जस्तै थौंकन्हय् नं अथे जुयाच्वंगु दु। गथे कि आः नेवाःत थीथी आन्दोलन धाये, थीथी जुयाच्वंगु दु। व बर्मुतय् च्यः या बर्मुतय् ल्यूल्यू चाहिँ जुइ न्ह्याः। तर इमित न्हापालाक चाहिँ म्हाः धाये या, मसः धाये या, व गय् जुया खः? व न्हापालाक म्हाः हे मखु, न्हापालाक म्हाः। मेपिं ला अन प्रधानमन्त्रीत दाजुकिजायात स्यानाः नं वइ, मखु ला, गय् गय् यानाः वःपिं। आः उदाहरण लागि गणेशमान आः व्यक्तिगत नां थें जूसां नं वय्कःयात नां धाःबलय् मकाः धइगु ला छगू बर्मुतय्त दोष बियाः मजिल। वय्कःयात सुनां विरोध याः, ज्यू का धकाः काःसा ज्यू। मला, मेपिं ला व महासचिव धाःगु पद कायेत गुलि ल्वायेमाः, गुलि हालेमाः, गुलि चलाखी दाउ याइ। तर नेवाःतय्के आँट मदयाः मकाः खः ला कि छाय् मकाः? मसः धाये ला, पाः खालि जूसां नये मयःनि मयःनि धायेगु पति बानी। सनाः मेपिन्त व नारायणमान बिजुक्छें छकः धाःगु दु का, राजनीतिक रूपय् नेवाः सम्मेलन। नेवाः धइगु स्वाने हं, स्वाने। मेपिन्त गय् जक। व खः ला धइथें नं च्वन व, मखु ला। बरु ख्वपय्‌पिन्सं चाहिँ बरु छुं भचा थःगु हे किसिमं थःगु हे पहल चाहिँ यानाच्वंगु दु खने दु, मखु ला। व चाहिँ राजनीति झी याये मसःपिं ला मखु। आः कम्युनिस्ट पार्टी धइगु थौंकन्हय् दकलय् दुई तिहाई हःपिं भइच्वंपिं, आः सत्ताधारी कम्युनिस्ट पार्टी खः। व कम्युनिस्ट पार्टी दय्‌कातःपिं सु धाःसा नेवाःत हे खः आखिर। तर आः हिरो जुल ओली, प्रचण्ड, बाबुराम, मखु ला। वया दक्व आंक्स दुपिं, न्हाय्‌च्वंपिं धाइ। न्हाय्‌च्वंपिं। आः छगू खँ ल्हाये गथे कि आः झी नेवाःत, आः न्हापा स्वनिगलय् या स्वनिगःपिं नं उकथं नेवाःत ज्या याःगुलिं नं नां जाः, च्वजाःपिं खः। आः थौंकन्हय् चाहिँ धमाधम बुँ म्ये याः जिल्ला, थःगु थाय्‌बाय् म्ये याः जिल्ला, थःगु त्वाःबाय् छेँ म्ये याः जिल्ला, धमाधम मेथाय् मेथाय् च्वनेगु या थःगु त्वाःबाय् नं पिनेपिं मनू दुकायेगु या गु नेवाः मखुपिन्सं छु धाये या, नेवाः धइपिं चाहिँ जिपिं मदय्‌क म्वाइ मखुत। बालं तयाः नइपिं। बालं तयाः नइपिं, जिमिसं पसः मदय्‌क इपिं नये खनी मखु धइगु किसिमं नं छगू बिचाः यक्व न्ह्यःने वये धुंकल। आः इमिसं झीत छगू छ्यनय् न्हू थें जुयाये धुंकल। तर अय्‌पिं नेवाःतय्‌त छिसं छम्ह सचेतक, छम्ह नेवाः ख्यलय् उकथं छिं सञ्चरण दयेम्हय्‌सिगु बिचाः छु दु? थ्व ला एकदमै खः नि। मुख्य थःगु लजगाः चाहिँ त्वःते मज्यू, मखु ला। झी ला नेवाःत हानं न्हाचः जिं कलाकृति जक खँ ल्हाना, झी झ्याःछपाः दय्‌केत गयो, बुट्टा दार दय्‌के अपाय्। आः व व्यवसाय स्वल धाःसा नं झीगु दुने इन्जिनियर दु का, कौ, नकर्मीत इन्जिनियर का, सुनां नयेगु ज्या, मखु ला। झीगु दुने साइन्टिस्ट दु का, छिपा धकाः धाइ, रंग छिपिं जक मखु, रंग हे दय्‌कीपिं, केमिस्ट्री, केमिकल, मखु ला, केमिस्ट दु ला, इपिं व तयार याइपिं, मखु ला। आर्टिस्ट का, पुं न्हालु झी पुं, जन्मजात हे चित्रकार। चाहिँ नं बांमलाः। आः अय् खँ ल्हाना साध्य मरु का। आः कय् थ्व दुसां नं छगू छु धाःसा, थ्व थःगु थासय् दु, ज्या नं जुयाच्वंगु खः। आः झन थन दकःमि धाये, सिकःमि धाये, आः व दकःमि काय्‌त म्ह्याय्‌मचा बी मखु, या सिकःमि थःथः कास्ट जूसां नं, गुलिसां व किसिमं ज्यायात हेपय् यायेगु प्रवृत्ति, व दयाः नं छुं किसिमं जुयावंगु खः ला कि? मखु, जि छम्ह छिं न्हाचः धयादी धुंकल, जि व्यापारी, जि एक्सपोर्ट नं याना सामान, मखु ला। न्ह्यागु चिज नं समय अनुसार भचा हिला नं वनेमाः जुल नि। आः जस्तै, आः छिपातय्‌गु ज्या रंग छि जुल का। न्हापा ला उलि आर्थिक अवस्था मनूतय् कमजोर जुइ। कापः छकति छिपायाथाय् यंकाः रंग छिकी, अले वयात छु छु दय्‌केगु। तर आः अय् कापः छकति रंग छिगु जमाना मन्त का। इमिगु व भेगतय् रंग छिगु जमाना इमिसं यानाः इमिसं जीविका तरे जुइ मखु। तर वया विकसित रूप छ थौंकन्हय् डाइङ कम्पनी हे ततःधंगु दु का। जस्तै नेपालं कार्पेट यक्व एक्सपोर्ट जुइ। व फुक्क डाइङ यायेगु धइगु, छिपातय्‌सं यानाच्वंगु ज्या इमिसं याःगु खः, इमिसं विस्तृत रूपं चाहिँ मेसिनं डाइङ यानाः व पिनेपिन्सं वयाः दय्‌काः ला, मखु ला। आः जस्तै पश्मिना धइगु नं नेपालं दकलय् टप एक्सपोर्ट मध्ये लाःगुलिं छगू इलय् पश्मिना नं खः। व फुक्क रंग छीमाः। व ज्या छिपातय्‌सं न्हापा भेगतय् रंग छिनाच्वंपिन्सं मतलब प्लान्ट दय्‌काः ततःधंगु कारखाना खोले याये फु खः। झी वने मफुत, अले थ्व छिपा ज्या धइगु मज्यू, जिं छिपाया जक उदाहरण जक बिया नि, छिपा भाजु मय्‌जुपिं व थें नं मेपिं नं दु। छिकपिन्सं अन्यथा कयादी मते। जस्तै मानन्धर का, साय्‌मि, साःयापिं मखु ला। चिकं न्हापा, चिकं दय्‌कीपिं। आः थौंकन्हय् धारा सारा धकाः गन गन मेपिन्सं दय्‌काच्वंगु दु। व साः न्हापा आः गय् यानाः प्यले, जिं टेक्निकल खँ ला मस्यू, मखु ला, टिकि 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 व बाटाय् जाइ, मखु ला। आः देशभरि इमिसं चिकं सप्लाई याये फुपिं का। आः व साःयात भचा विकसित याःसा, ततःधंगु ओइल कम्पनी, आः थौंकन्हय् मेजन धयाः अन सिंगापुर, मलेसियां वः। पिने पिने वयाच्वन। तर साय्‌मित चाहिँ चिकं उल्टा इमिगु चिकं मी माःगु अवस्था। मखु, छगू उदाहरण जक बिया। आः कौत धयागु नकर्मी ले, इन्जिनियर का। खः। मखु ला, इमिसं थें व न्हापा नकतिनि सुरुइ गाडी वःबलय्, बाइक वःबलय्, टेक्निकल पार्टया लागि इमिगु ग्वाहालि माः। अय् धाये, तर फुक्कसियां थ्व नौ ज्या धइगु नं बांमलाः, कौ ज्या धइगु नं बांमलाः थें थाने यात। तर वयात भचा विकसित याये, परिमार्जन चाहिँ यायेमाः। जस्तै नौ धयाः चाहिँ झी आः थौंकन्हय् बार्बर सप धयाः धाल नं, खः। मखु ला, ब्युटी पार्लर धयाः धाल नं चाहिँ संस्कार चायेत अथवा छु छु यायेत 1000, 1200, 2000, 3000 तक खर्च जुइ। आः नौ धाःसा दे इमिसं सचाय् 50 तका, 60 तका, 100 बिउ थें। तर वया पछाडि झीसं बार्बर सप याये फु, मखु ला, भचा। आः थौंकन्हय् मिस्तय् ज्या ला यक्व दु नि। खः। अब नौनीतय् ज्या व बार्बर सप चाहिँ नौतय् ज्या, वयात विकसित रूपय् वने मफुबलय्, इमिसं थःगु ज्या नं त्वःतल। त्वःतावन। समय अनुसार यानावन धाःसा चाहिँ, व जिन्सय् पिनेपिन्सं छिपिं बांलाक जक तयाः नइपिं धयाः हेपय् चाहिँ याइ मखु। थ्व दु नि, आः थ्व वया खः, ज्यायात मोडिफाई याये मफयावन। व ज्या चाहिँ थः ज्या त्वःतावन, व कथं चाहिँ नि थ्व पिनेपिन्सं छितः हेपय् याःगु जुल। छगू व जुल। आः मेगु नं दु गथे कि, छि हरेक छि नेवाःतय् नं थुने विभिन्न पुचः पुचः दयावल नेवाःतय्, जस्तै छि उराय् पुचः, सेस्याः पुचः, हरेक पुचः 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 जुयावल। थ्व पुचः पुचः जुइगु गुलि तक बांलाः? व ला एकदमै बांलाः नि। व ला झी आः संघीयताया खँ ल्हाइपिन्सं ला थःथः विशेषता। आः उरायतय् थः उराय् विशेषता दइ, बरेतय् बरे व्यवस्था दइ। खालि उराय् व बरे ल्वाये जक मज्यू। मखु, थ्व हे खः, थ्व पुचः ल्वाये ला मज्यू खः, तर अथे खःसां नं छुं खँ अझ नं पाः। गु इपिं चाहिँ नि, थःथः पुचः जुइ साथमा चाहिँ अन खँ मिले मज्याःगु दु। मखु, न्यन दु। व मखु, थःथः पुचः ला झी, आः डाक्टरतय् पुचः दय्‌की, अन थाय् व इन्जिनियरिङ अन ज्या मरु। अनि इन्जिनियरतय् इन्जिनियर पुचः दय्‌की, इन्जिनियरिङ सम्बन्धी जक खँ जुइ। उरायतय् उरायतय् थःथः गुथि दइ, बरेतय् बरेतय् थःथः किसिमया गुथि दइ, ज्यापुतय् ज्यापुतय् दइ। व दु ला छगू विशेषता खः। फुक्कं छगू हे धयाः धाल नं ला। आः छिकपिनि यायेमाःगुपति कल्चर व जिमि हे भचा पाये फु। व विशेषता ला ल्यंका तये माल। आः ज्यापुतय् ओला तयेगु धयाः धाइ, व सुयां मरु, एकदम बांलाःगु खँ खः, मखु ला। आः बरेतय् बरे छ्यइगु धयाः धाइ, व मेपिनि मरु, मखु ला। व यो थःथःपति विशेषता चाहिँ दु ला, म्वाका तयेगु ला छुं बांमलाःगु खँ। भेदभाव जक मज्यू, सद्भाव ला माये मानि। अवश्य थ्व बांलाःगु बिचाः जुल। थ्व हे दथुइ छगू धाये, गथे कि थ्व उरायतय् नं गु छिगु जिं फेसबुक स्ट्याटस नं खं कि फर्निचर दय्‌केगु खँ पिहां दु, फर्निचर कारखाना तयार जुइ धाःगु खँ दु। थ्व चाहिँ गथे जुयाच्वंगु दु? थ्व एकदमै माःगु खः। थ्व जिं हे खला न्हापा छगू आर्टिकल नं च्वयागु दु, स्थापित तयेगु हे म्यागजिनय्। स्थापित धइगु नं न्हापा सिक्क बांलाक कम ज्या याये सःपिं। अब वया मुगः व बसिलाय् जक सीमित जुल न्ह्याः ला, हानं इपिं नं तनावनी। आः थौंकन्हय् छगू छगू फर्निचर पसः दय्‌कले 7-8 लाख वं का। आः पिनेपिन्सं दय्‌केगु उलि बांमलाः का। जि निगू यक्व जिं सोरुम दय्‌के धुंगुलिं जिं स्यू, मखु ला। आः नेवाःतय् वया कंपनी हे मरु। वःसा छम्ह व्यक्ति वइ। व जिके मनू नं मरु, ए, त्वाःनि खापा खिपा भिंके भांके याःसा व नं यानावनी। आः व थ्व होल छगू पसः दय्‌के माल धाःसा वय्‌कः आइडिया नं मरु का। ज्या सः, तर संगठित मजू नि। व्यक्ति व्यक्ति। व मर्स्यात वइबलय् च्याम्ह निम्ह वइ। झीथाय् इमिसं ठेक्का कयादी, उखे निम्ह त्वःतकि, उ निम्ह सःम्ह नं त्वःतकि, मसःम्ह नं त्वःतकि। अय् बिजनेस चाहिँ झीसं ल्हातय् काये माल धइपति। छगू छगू सोरुम दय्‌कले छगू 7-8 लाख वं का। खः, खः। मखु ला, आः 7-8 लाख थन न्यू रोडय् जक 3 लाख महिनाय् 8 ज्यू, 8 ज्यू। थौंकन्हय् उठे नं जस्तै, छुं कि थ्व नेटय् नं ज्ञान काये माल। नेटय् सर्च याःसा थन हरेक डिजाइन दु। व किसिमं नलेज कयाः याये फु। झीथाय्‌पिं ज्या सः, जिं यक्व झी ला मखुसा भेदभाव मयाःगु खःसा नं नेवाःतय्‌सं ज्या याइ ला पक्का का। बांलाः ला फाइन नं जू। आः दुहे मरु मखु ला। आः थौंकन्हय् पार्केट तयेगु धकाः, आः जिं नकतिनि छेँ दय्‌काच्वना। आः असनय् छेँ दय्‌काः, आः जि लगभग च्वना वना। आः स्वानय् नं पार्केट तयेगु, क्वथाय् नं पार्केट तयेगु धकाः दिया। पार्केट हल, नेवाः व्यापारी खः। वं हल, तइपिं फुक्क पिनेपिं, आः खुन कोरोना सन हल, फुक्क पिहां वन। उन 2-3 महिना तक ज्या रोके जू का। छाय् इपिं पिने वये माल। ओ, ला नेवाःत याइपिं मरु। मरु। लिपा आः यानाच्वंबलय् थुलि ज्या अःपुके। नेवाःतय्‌सं झन तुरुन्त मस्तय् म्हितीगु पजल थें जक खनी, मखु ला। उलि जूगुलिं न्हिं 5000 5000 चाहिँ छम्हय्‌सिनं कमय् याः का। इमि स्क्वायर फिट नाप याना काइ। अय् ज्या इमि मलाः। अन मलाः वन। यक्व थाय् ज्या दु। नेवाःत छम्ह हे मरु। खँय्‌त तक हे मरु का, छु धाये वा। खँय्‌त तक हे मरु। व ज्या न्हिं 5000 धइगु नेपालया लागि ख्याः खँ। गबलें ला अझ इमिसं भचा लिबाके ज्या याइबलय् 8000 तक नं कमय् याः का। ज्या छप्ते थाकु मजू, फोहोर ज्या नं मखु, ग्यानापु ज्या नं मखु, ठ्याक्क ठ्याक्क चाहिँ जोडे याः खनी। पजल। पजल हे। जिं स्वस्वं याना जिं हे याये सः का। याये सइ वइ सला मसः। सही वइ थें च्वं। अय्‌सा व भचा भचा सिकःमि ज्या सःपिन्सं व ल्हातय् काल धाःसा न्हिं हे जिं न्हाचः 4,000 5,000 धाये, 5,000 जक जुल धाःसां नं लछि 1.5 लाख जुल। आः इमि थौंकन्हय् सिकःमि त्वाँ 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 ज्या याःबलय् 200 गुलि, 1,000, 2,000, 1,500 गुलि वइ जुइ मखु ला। व नं याकःचा वनी, गुलि कमय् जुइ। आः व इमिसं ला जिथाय् ज्या याःपिन्सं, जिं व ठेकेदारयात धया, थनयापिं मरु ला नि, छम्ह हे मरु धाइ छु याये व। आः मरु धाःसा जिं गय् याना, खालि त्वःता धाये ला मिले मजुल। व नं मार्केटिङ ज्या बांलाः। बांलाः। मार्केटिङ ज्या मखु। अले उखुन्हु जिमि स्कुलय् गबलें कार्पेट तिकेगु, गबलें तार तयेगु, गबलें छ। अय् नं ज्या याःपिं एक टिकट हया वइ, एक भचा व ग्लु थें व छु छु तये वइ, 2,000 3,000। 1 घण्टा 2,000 3,000 कमय्। अय् खने मदुगु ज्या ला गुलि दु गुलि। अब बालं तयाः हेपय्‌के च्वनेगु सट्टा, व तार तिकेगु ज्या, कार्पेट तिकेगु ज्या, मखु ला। मार्केट ला झन थुलि अःपु। आः जिं जिथाय् छेँ तये धुंकूगुलिं जिं, आः माल धाःसा जिं हे तये फने च्वना। इमिसं अझ चाइ नं बेक्क, उकं बेक्क। आः बेक्कसं छु याये, सह यानाः च्वने माल। अले दमति थ्व नेवाः सिकःमित युज याःगु खःसा, ज्या नं बांलाइ, ध्यबा नं इमित वनी, कमय् जुइ। जितः नं स्याटिस्फाइ जुइगु। बांलाःगु थासय् छिनाप खँल्हाबल्हा यायेगु जुइ। छिनाप गु थ्व भाषा ख्यः लिसें, भाषा ख्यः नाप नाप झी नेवाःतय् लागि नं छिसं गु बिचाः यानाः गु लिसः बियादिल, उकिया लागि यक्व सुभाय् दु। छिनाप मेगु खँल्हाबल्हा याये मानि, पलख झी दिपाः कायेगु जुइ। दकलय् लिपांगु दिपाः धुंकाः हाकनं छकः लसकुस यानाच्वना छिकपिन्त सेलेब्स टक टाइम ज्याझ्वःस। थौं छम्ह भाजु नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु, गुम्ह भाजु नेपाल भाषा ख्यलय् तसकं च्यूताः ब्वलंम्ह, च्यूताः तयादीम्ह व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। वय्कः भाजु खः दीपक तुलाधर। छितः हाकनं छकः लसकुस यानाच्वना। सुभाय् दु। छिगु थीथी बिचाः न्यनाः गु नेवाःतय्त नुगलय् थीगु खँ नं छिसं लिसः बियादीगु दु, धयादीगु दु, कनादीगु दु। मेगु छगू धायेगु दु कि झी नेवाः ख्यलय् थौंकन्हय् भचा म्हो जुयाच्वंगु दु, तर छगू ई व नं जुल कि त्वाःत्वाःपतिं पुचः खलः खालय् मजू। अले व पुचः नीस्वनी, तयार जुइ, छुं ला या छुं दँ लिपा तनावनी, मदयावनी। थ्व झी नेवाःत आः नं व किसिमं मुने मफु या गु दय्के धुंकाः इमित निरन्तर बी मफु, छाय् जुइ थें? जिं स्वयेबलय् चाहिँ छिं धाःथें, अय् यक्व खलः पुचः ला माया मवः, छगू दयेगु का। बरु छगू हे मुख्य च्वय् राष्ट्रिय लेभलय् दये धुंकाः, वइ बरु कचा कचा धकाः, वडा कचा, नगर कचा, जिल्ला कचा दय्के माः, दय्के नं च्वंगु दु। तर थन चाहिँ गय् जुल धाःसा जिं खनागु का नि। सुनां उके मतलब नेतृत्व यानाच्वन, वं ज्या बांलाक याःसां मयाःसां वं त्वःते चाहे मजुइ। अले मेपिन्सं वइत हटे नं याये मफइ। अले हटे याये मफइले व थासय् थःपिं च्वने मफइले मेगु बने जुइ। आः खला झी राष्ट्रिय संस्था धायेवं खःसा आः न्हापा नेपाल भाषा मंकाः खलः धकाः सिके बय् ब्यू, पञ्चायती पालय् पञ्चायती सरकारय् ग्याः मंकाः खलः। आः व दइच्वंक दइच्वंक नं लिपा छु खँ मिले मजुल, निष्क्रिय जुयावन, लिपा देय् दबू धकाः वल। आः देय् दबू नं आः थौंकन्हय् उलि सक्रिय जू थें मच्वं, मखु ला। अले मजुल हानं मेमेगु विभिन्न आः नेवाः जागरण मञ्च धकाः दय्काइ, दय्कल मखु। जिं थ्व गुलि नं संस्था दु, जिं वय्कः विरोध यानागु पक्का मखु। तर मदय्क न्ह्याये माल। तर व सु दइच्वं, मनू ला न्ह्याबलें सक्रिय जुइ मखु। आः छि जि आः गुलि सक्रिय खः, झीत लिपा सायद कम सक्रिय जुइ। तर संस्था धइगु ला व्यक्ति मखु, व ला न्ह्याक्व हे दँ पुलांसां नं सक्रिय जुयाच्वनेमाः। तर उके चाहिँ व सक्रिय मजूम्ह मनू नं सुरुइ वइ जोस जाँगर दतले, जोस जाँगर दतले वं नेतृत्व या। लिपा वं पाः मेपिन्त बिल, मेम्ह जोस दुम्ह वइ। अय् वंसा चाहिँ झी मेगु विकल्प माली हे मखु। आः मंकाः खलः धायेगु मंकाः खलः धायेगु का। त्वालय् त्वालय् मंकाः खलः दय्कि, वं च्वं स्व, मखु ला, झी सरकार थें का। दकलय् च्वय् केन्द्रं चाहिँ कन्ट्रोल या, अले वडाइपिन्सं वडाइ किसिमं ज्या याइ। अय् यायेमाः। तर अय् मजूबलय् चाहिँ सुनां पदय् च्वन, वं मत्वःतसे च्वनाच्वंबलय् न्हू न्हू मेपिन्त दय्के मास्ति चाहिँ स्वभाव जुल। दय्कूपिन्सं नं लिपा बांलाक ज्या याये मफइम्ह, व नं फ्यासुया वनीगु। अय् छगू हे दय्काः उके पुरा निदँय् हिकेमाः खः, निदँय् निदँय् हिकेमाल, स्वदँय् हिकेमाल, स्वदँय् स्वदँय् हिकेमाल। अब विधान संशोधन नं जुइ मखु, छुं हे जुइ मखु, अले वया नायः नायः जुयाच्वन, उखें थुखें जुल, अले ज्या सक्रिय जुइ मखु, अले लिपा व साइनबोर्ड व ब्यानर छगू हे जक बाकी दु थें जुयाच्वनी मखु ला। छगू मेगु छगू खँ धाये, जस्तै झी यक्व छ तिकनमि गथे कि आः झी नेवाः खः। सायद छितः नं यक्व व सायद जू नं जुइ, गथे कि गन झी थासय् वना, अन झी नेवाःत नाप नेवाः भासं खँ ल्हाःसां निम्ह स्वम्ह अय्‌पिं दइ गु नेवाः मखुपिं अय् दयाच्वनी। झी नेवाः भासं खँ ल्हाःगु नं वय्‌कःपिन्त छगू सह याये मज्यू। दनि वय्‌कःपिन्सं चाहिँ ए, थन खय् भासं खँ ल्हाः ला, थ्व नेवाः भासं छाय् खँ ल्हाये माः? इमिसं चाहिँ व मखु ताय्‌की, व इमित अथे जुइ छाय् थें? व छगू ला आः व भाषा विरोध तयेगु ला छगू बिचाः जुल। तर थ्व हे नेवाःतय्, गैर नेवाःतय्सं नं, नेवाःतय्सं बरु थःत अप्ठ्यारो ताय्कूगु नं अवस्था दु का। जस्तै थन झी प्यम्ह न्याम्ह दु धाःसा छम्ह गैर नेवाः वल, ए, व वल आः झीसं खँय् भाय् खँ ल्हाः। अले वं हे जब थुसां मथुसां, बुझ्छ, बुझ्छ, व कुरा गर्नुस् न धाइ गुम्हस्यां, मला। गुम्हस्यां चाहिँ छिं धाःथें मखु, थन नेवाः भाषां खँ ल्हाये मते धाइपिं गैर नेवाः नं दयेफु। तर यक्व गैर नेवाःतय्सं ए नं मधाः। तपाईँहरूको भाषा हो, बोल्नुस्। गुम्हस्यां थुसां मथुसां अलिअलि बुझ्छु नं धाइपिं, गुम्हस्यां मथुसां होइन, तपाईँहरूको आफ्नो कुरा, मलाई गाली गरेर होइन होला, ख्याः थें याइ, मला। उके चाहिँ थःपिं जाने जुया जुयाच्वंगु अवस्था दु, मला। सक्षमय् भेला जूसा छम्ह, मूपाहां छम्ह गैर नेवाः सःती। अले वं मथुल ल्हुयाल फुकेस्यां खँय् मसं। वयो चाहिँ झी वे नं कमजोर दु। इमिगु गुम्हस्यां भाषा विद्रोहीत गैर नेवाः दुसा इमि नं कमजोर खत। तर झी वे नं कमजोर दु। तर झीसं चाहिँ व चाहिँ याये मज्यू का। बरु वइत माल ल्हाय्सा मेखतं थुइके धकाः छगू एक क्लुज तयाः नेवाः भाषां चले याये चाहिँ याये माःगु खः। मेगु छगू न्यने मास्ति वल, गथे कि आः छि न्हाचः ब्वनेकुथिया खँ ला आपालं जुल। व झ्वलय् चाहिँ छि दुःखया खँ नं जुल। तर नाप नापं थ्व अभियानया खँ ल्हाये छि, थ्व अभियान झ्वलय् जा थ्व छिसं थीथी थासय् झी येँ, यल, ख्वपय् छिसं गु नेवाः भाय्‌या लागि गु अभियान यानाः ब्वनेकु तयार जुयावल। अन व थासय् आः नेवाः भाय् गथे जुयाच्वंगु दु ले सा? बांलानाच्वंगु दु, एकदमै च्वन्ह्यानाच्वंगु दु, बांलानाच्वंगु दु। त जिं न्हाचः धयाथें, आः व फुक्क निजी प्रयास जुल, मला। आः उके छगू निगू थप गथे नं जुयाच्वने फु। तर आः थन झीसं लसताया खँ, जिं न्हाचः सुरुइ नं धयाना। आः येँ नगरपालिका, महानगरपालिकां हे पाठ्यक्रम नेपाल भाषां ब्वंकेमाः स्थानीय विषय तया धाल। अय् अवस्था जूबलय् चाहिँ आः जिमिसं न्हापा चाहिँ च्यागू ज्यागू स्कुलय् खँ ल्हाः वनी। आः मखु, आः व फुक्क नेपाल नगरपालिका दुने च्वंपट्टि फुक्कं स्कुलं नेपाल भाषा ब्वंकेमाल, नेपाल भाषां। आः अय् जुलिं आः हरेक धाल थ्व आः लागू जुइन। लागू जुइ, लगभग लगभग पाठ्यक्रम नं पारित जुइ धुंकल। धाले छिमिसं थ्व पाठ्यक्रम ब्वंकी झ्वलय्, थ्व ब्वनामिपिन्त ब्वंकी झ्वलय् धाले गुलि तगिंनिसें गुलि तक जुइ थें च्वं? छगू निसें च्यागू तगिं तक। नगरपालिका अधिकार चाहिँ उलि दु। वयां च्वय् जुल। थ्व येँ लागि जुइ ला कि? येँ नगरपालिकां येँ दुने जक याये अधिकार दु वय्कःपिन्त। मला, निजी नं सरकारी नं जुल। थ्व चाहिँ छगू बांलाःगु उदाहरण खः। अय् जुयाः मेयर भाजु व उपमेयर मय्जुयात झीसं एकदमै प्रत्यक्ष अप्रत्यक्ष वय्कःपिन्त न्ह्याक्व सुभाय् ब्यूसां मगाः। छाय्धाःसा एक त भाषा माया जुल। खः। छगू हानं भाषा ब्वंकेत ला सरकारी स्कुलय् ला सरकारं टिचर तयेमाल। तयेमाल। धाले छम्ह टिचरया कम से कम 20 दँ, 30 दँ तलब दु, मला। धाले नेपाल भाषा सःम्हय्सित जागिर दत। न्हापा नेपाल भाषा सयाः छु यात ले? जानकी ला केनकी ला धयाः ध्याचू न्यंकीपिं नं दु। तर कम से कम आः नगरपालिका दुने सरकारी स्कुल चाहिँ लगभग 100 व, झी गुइगू चानचुन दु, लगभग 100 हे धाले। 100 स्कुलय् कम से कम आः छगू स्कुलय् सुरु निम्ह निम्ह जक तल धाःसां 200 मदु ला, स्यनामि माल। आः नेपाल भाषा सःपिं माल नं, खँय् भाय् शुद्ध सयाः नं मजिल। नेपाल भाषा सःपिं माल। धाले नेपाल भाषा सःपिन्त आः स्कोप चाहिँ वल का। न्हापा चाहिँ चाइनिज भाय् सःपिन्त जागिर दइगु, कोरियन भाय् सःपिन्त जागिर दइगु धाःथें आः थ्व नेपाल भाषा सःपिन्त नं जागिर दइगु जुल। धाले नेवाःतय्सं जक मखु, आः खँय्‌तय्सं नं ब्वने फु का। व बांलाःगु खँ खः। नेवाः भाय् सःम्ह जूसा खँय्‌त नं जागिर ब्यूसां गथे कि मखु, छिसं धयादिल व हे खः। छिगु ब्वनेकुथि हे गु धाइमा। हजुर। आः छम्ह चाहिँ नि मतलब नेवाः मखुम्ह मनू, उकिसं छिसं सेलेक्ट यानाः चाहिँ वय्कः जागिर तयादिल। दिल। आः थ्व धायेगु खःसा अन थाय् लाक सुं नेवाःत मवयाः तयादीगु खः ला कि या मखु, जिं नेवाः तये मखु, थन थाय् लाक भचा नेवाः भाय् सःम्ह छगू मेपिसं नं, आः छि नेवाः मखुपिसं नं छगू धायेगु लँ दय्क धयादीगु खः ला कि? धायेगु लँ दय्क चाहिँ मखु, तर जिगु क्राइटेरिया, जिगु स्कुलया छगू नियम छु धाःसा नेपाल भाषा सःम्ह माः धइगु छगू नियम दु का उके। जाति नाप मखु, नेवाः भाय्‌त छाय् झी स्कुल नेपाल भाषाया म्वाकेगु लागि जुल। नेपाल भाषा सःम्ह न्ह्याम्हं ज्यू। नेपाल भाषा जिथाय् सय्‌कीम्ह, स्यनीम्ह टिचर पाण्डे। वय्‌कः धिमे नं थाइ। यःमरि नं दय्‌की। अले छिं नकतिनि नां कयादिल मखु ला। वय्‌कः चाहिँ नेवाः मखु। वय्‌कलं नेपाल भाषा। अले छम्ह हानं नृत्य स्यनीम्ह डान्स टिचर दु लामा का। व नं नेवाः भाय् सः का। तर जिगु लागि चाहिँ फुक्कं बराबर का। नेवाः भाय् फुक्कं हे सः। बरु नेवाः भाय् मसःसा जिथाय् नेवाः धयाः थर चाहिँ वःसां नं ज्या मवः का। नेवाः भाय् छगू स्वये माःगु जुल। अले खँय् भाय्, अंग्रेजी भाय् ला थौंकन्हय् न्ह्याम्हस्यां धाले वय्‌कःपिन्सं गु छि थ्व स्कुलय् थ्व झीगु धायेमाल, झीगु नेवाः स्कुलय् उकिसं जागिर नयेत्या वय्‌कःपिन्त गुलि तक गौरव ताल? एकदमै गौरव नं ताः, एकदम लय् नं ताल। अले आः जस्तै छिं न्हाचः नां कयादीम्ह पति, व मय्‌जु, व आर्या दिदी। वय्‌कःया भाःतं धाल, जय होस्, जय होस्, एकदमै लय्‌ताःगु दु नि। अले इमिसं नं नेपाल भाषा सयाः जागिर दत धइगु छगू मेसेज वन का। जिगु ला चिचाधंगु संस्था, जिगु चिचाधंगु स्कुल खः। ततःधंगु संस्थातय्‌सं गन कि द्वलंद्वः स्टाफ दु थाय्। मखु ला, इमित छु छु माःगु क्वालिफिकेसन प्लस नेपाल भाषा छगू नं सः ज्यू धाल धाःसा ला। फुक्कं अन व एबिसी कम्पनी, जागिर नयेगु लागि नं नेपाल भाषा सय्‌की धइगु। खः। व तःधंगु कम्पनी इमित इन्जिनियर नं माल फु, डाक्टर नं माल फु, पेन्टर नं माल फु। पेन्टिङ सःम्ह ला माया माल, इन्जिनियरिङ ज्या सःम्ह ला माया माल। तर व जुयाः नं नेपाल भाषा नं सःम्ह धाल ला। नेवाःतय् महत्व बढे जुइ। मखु ला, आः थौंकन्हय् जापानतय् होटलय् ज्या यात। जापानी भाषा सःसा ज्यू धयाः धाइ नि। इमिसं जापानी माः धाइ मखु। तर जापानी भाषा सःम्ह दःसा ज्यू धयाः प्रिफरेन्स ला इमित बी। मखु ला, झीसं नं नेवाः माः धाइ मदु। मला, नेवाः भाय्‌त मतिना याइपिं, नेवाः भाय् सःपिं। सःपिं माल। अलमोस्ट अप्वः ला नेवाः हे ला, नेवाः भाषा सःपिं ला। आः तर मसः मेपिं नं गैर नेवाः दुसां ठीक जुल, वं कम्पिटिसन। थ्व दु नि, आः थ्व छिसं गु ब्वनेकू चाय्‌कादिउ 17 दँ फुना 18 दँ क्यन धकाः धयादिल। आः व इलय् ब्वंपिं मस्त आः ला ल्याय्म्ह ल्यासे जुइधुंकल जुइ। वय्‌कःपिं मस्त थौंकन्हय् गुलि तक स्वापति दु? या वय्‌कःपिन्सं नेवाः भाय् छ्यला या नेवाः भाषां छुं यानाच्वंगु दु कि? दु, दु। इमिसं आइपिं ला नकतिनि आः गुलि 20 दँ, 21 दँ गुलि दत मखु ला। आः गुम्हं भेटघाट जुल, जिथाय् वइ नापलाः वइ नि, खँखिला वइ नि। अले इपिं गुम्हं लिपि सय्‌कः वनाच्वंगु दु, गुम्हस्यां नेपाल भाषाया पत्रिकाया लागि ज्या मतलब ग्वाहालि यानाच्वंगु दु। नेपाल भाषा प्रति न्ह्यासां इपिं मतिना दु। नेपाल भाषाय् थ्व इपिं मतिना दयाः सौं ला खत। तर आः नं झीगु भाषाय् सनाः गु प्रोफेसनल कथं कायेगु लागि या थुके सनाः म्वाकेगु लागि थ्व स्कुल छगू त्वःताः मेगु किसिमं खने मदुनि। थ्व उकिया लागि च्यूताः ब्वलंकेगु थाय् जुल। गु वय्‌कःपिं मस्तय्‌सं सय्‌कादिल, ल्याय्म्ह जुयादिल, आः छु यायेगु ले धकाः जुल, आः छु यायेगु ले? आः जिं स्वये सरकारं, सुरुवात चाहिँ सरकारपाखें जुल, मखु ला। जिं न्हाचः धयाथें, नेपाल भाषा नगरपालिकां सुरु याःसाथं सरकारी स्कुलय् जक 200 मति स्यनामि माःगु जुल। आः प्राइभेट स्कुलय् ला झन् 6000 धइथें स्कुल दु। छम्ह छम्ह जक काःसां इमिसं 6000, प्राइभेट स्कुलय् ला थःथः हे स्कुलय् नं नेवाः भाय् सःपिं दइ, वं न्हूपिं काइ मकाइ थःगु थासय् जुल। अथे धायेथें आः किताब च्वइपिं माल, मला, इमित नं छगू जागिर दइ जुल नि, नेपाल भाषा ब्वंकेत। अन किताब मीपिं माल, वइत नं, किताब च्वइपिं ला नेपाल भाषा सःपिं हे जुइ माल। मला, आः किताब मीपिन्त नं जागिर दइ ला। थ्व तुं नेवाः भाय् कि सवालय् वःबलय्, गथे कि झी येँ नागरिक सफू दु, गुलि लोकंह्वाः। व न्हापा ख्वपय् दु का, ख्वपय् च्वंम्ह वय्‌कः व्यक्ति मन्त। यलय् नं न्हापा छुं छुं कथं दु का, यलय् धमाधम मदयावन, येँ नं नागरिक बजार मदया साथमा गु न्हापा गु छगू मनूतय् मुनेगु थाय्, मनूत अरू व किसिमं झन् अन वयेगु थाय् जू, आः तसकं हे म्हो जुल। व किसिमं भाषाय्, व किसिमं म्येय् चाहिँ नि म्वाये थाकुल धइगु किसिमं खँ नं न्यने दु। थुकिं आः गु यानाः सम्भव जुइ? मखु, थुकिं नं, जिं न्हाचः धयाथें ई अनुसार, जस्तै, हिला वनेमाः, न्हापा छिकपिनिगु पालय्, खला छित आः नं बांलाक म्ये हालाच्वनादीम्ह सक्रिय कलाकार खत। छिकपिनिगु पालय् न्हापा छिकपिन्सं सिडी पिकयाः म्ये याना जुल। आः चाहिँ सिडी पिकयाः मखुसां नं युट्युबय् नं कमय् याये धाःगु न्यना। जिं ठ्याक्क ला मसिल, मला खः मखु। झी उखुन्हु ज्ञान व भजन च्वइम्ह झी छु ज्यापु धयाः वय्‌कःया टाइटल चाहिँ पूर्णकाजी ज्यापु। पूर्णकाजी ज्यापुया नं भजन ला छुकिं चाहिँ युट्युबं चाहिँ 1.5-2 लाख वल धाःगु चाहिँ न्यना का, खः मखु ला मस्यू। अब गय् सिस्टमं वइ, वइ क्वस्यां स्वल ला, भ्युवर्स त बढे जुल ला, त्यो वइ छु छु धाइ सिस्टम दु नि। अयो किसिमं, न्हापा चाहिँ सिडी डाइरेक्ट मिया वया जुल। अय् धाःथें मज्यूसा, वय्‌कःपिन्सं युट्युबं कमय् धाःगु नं न्यना। सायद वय्‌कलं सिडी ब्यूसां नं कमय् ला उलि ल्यः जक जुइ। मला सिडी चक्का पिकाये मवःगु, युट्युबं कमय् यात धयाः धाःगु नं न्यना। अय् समय अनुसार चाहिँ हिला वन धाःसा वय्‌कः ज्ञानमाला भजन नेपाल भाषां च्वयाः नं वय्‌कलं ध्यबा कमय् यात। खः मखु ला मस्यू, जिं न्यनागु का। वय्‌कलं स्वयाच्वनादीगु खःसा करेक्सन यानादिसँ, जिगु गल्ती जूसां माफ यानादिसँ हला। व जुल। अथे धाये सफू नं छिं न्हाचः नाति दाइया नां कयादिल। न्हापा मेगु छुं हे विकल्प मदु, फुक्क अन वनी, किताब न्याः वनी, स्वइ। न्हापा जिपिं नं मचाबलय् छिं व नेपाल भाषाया उपन्यास ब्वनीगु खः, धुस्वां साय्‌मिया ब्वनीगु, झी राजा शाक्य, मल्ल दाइ, वय्‌कःपिं फुक्क ब्वनीगु। आः थौंकन्हय् चाहिँ सुथय् दशांशय् मेमेगु ब्वनीगु दु, मखु ला। जिं आः नं जिं किताब मन्यानागु मखु। स्वन्तिबलय् न्ह्याबलें अन बसन्तपुरय् मेला जुइ भिन्तुना। जिं न्ह्याबलें निगू झोला जाय्‌क, आः ला थौंकन्हय् सिडी मन्त, न्हापा सिडी नं न्यानागु खः। व किताब नं न्यानागु खः। तर जिं दराजय् बांलाक सजाय् यानातयागु दु, धायेमाल धाःसा आः जिं मब्वनानि धाःसां ज्यू का। छगू नेवाः भाय् मतिना दयाः, छगू थःगु नुगः दु दयाः छिसं न्यानादीगु दु, ग्वाहालि यानादीगु दु, व तसकं तःधंगु खः। तर थ्व ब्वनेकू चाय्‌केगु झ्वलय् दु नि, गथे कि झी हरेक विदेशय् नेवाः पुचः थीथी देशय् दु। थ्व स्कुल छिगु चाले धुंकाः छित विदेशी पुचलं, झी नेवाः पुचः गु विदेश दुपिन्सं छित गुलि तक लिंक यात, स्वापू गुलि तक तः? छम्ह निम्हस्यां गय् यानाच्वन, गथे यानाच्वन धयाः ठ्याक्क इन्टरभ्यू सिन्टरभ्यू काइ, अले च्यूताः तइ, खँ ल्हाइ, उलि खासै मेगु ला छुं, वय्‌कःपिं उखे जुल, झी थन जुल। च्यूताः चाहिँ तः, वय्‌कःपिन्सं जानकारी चाहिँ कयाच्वनी। छित छुं कि थ्व जस्तो ब्वनेकू लागि धयाः छुं ग्वाहालि चूलाः मवः? ए, मखु, झी हानं अय् जुल का, झी निजी स्कुलय् ग्वाहालि काये नं मज्यू, मखु ला। निजी स्कुलया स्वरूप धयागु भचा पाः। झीसं फिसं हे काये, अले वया फिसं वया छि नितान्त प्रोफेसनल, व्यावसायिक स्कुल चाहिँ झीसं ग्वाहालि काये याना मयान, अथवा ग्वाहालि काये झी कानुनय् नं मदु, मखु ला, काये नं मज्यू व। आः झी ग्वाहालि काये धइगु बरु झीसं छु याना धाःसा, स्कुलय् ब्वनीपिं मस्तय् लागि, मस्तय्त हःपाः बीमाल या, अखुन्हु मचा सिरपाः याना। अय्‌योलि चाहिँ झीसं ग्वाहालि काये ज्यू, व नं वल। देशय् च्वंपिं बच्छि, विदेशय् च्वंपिं बच्छि, लगभग फुक्कसियां छगू छगू लख तया। उके जिं नं तया, थःगु थासय् जुल। 17गू लख ति मुना, उके ब्याजं मस्तय्त 1.5-2 लाख दँय् जिमिसं खर्च जुइ किसिमं। नेपाल भाषा ब्वनातःपिं जक मस्तय्त ल्यया, उके मध्ये 20म्हेसित सिरपाः बियो, अय् थ्व नं छगू हलचल जू। अय्‌योलि चाहिँ वय्‌कःपिं। छिसं थ्व गु स्कुल चाय्‌केगु झ्वलय् 17 दँ 18 दँ क्यनादिल। थ्व झ्वलय् चाहिँ छिसं न्हापा धयादी खः कि आः थ्व स्कुल चाहिँ आः च्वय् तगि तक नं तयेगु धइगु खँ नं दु। आः थ्व स्कुल थपुया लागि आः च्वय् तगि थ्यन कि मथ्यंनि? मथें आः फुक्क योजना जुयाच्वंगु दु। थाय् थी नं मिले याना। आः थुके अय् जुल का, जि थःगु स्कुल जक हे मखुत, मेमे स्कुलय् नं च्यूताः तयाः सनेमाःम्ह जूगुलिं ई भचा जिं मेगु स्कुल चाय्केगुलिं नं वन। पहिला स्कुलया संख्या निं बढे याये धइगु वन। आः झीसं चाय्के बियो, झीसं झी नं मेगु स्कुल धाइबलय् गु? थाय् गामय् गामय् स्कुल चाय्का। अभियानी स्कुल। अब थेचोय् थेचो नेवाः स्कुल धयाः चाय्का, किपुली किपू नेवाः स्कुल धयाः चाय्का, बलम्बुइ बलम्बु नेवाः स्कुल धयाः चाय्का। अय् फुक्क चाय्केगुलिं सुरुसुरुलय् ला झी प्राविधिक ग्वाहालि नं बीमाः। झी अले तोखाय् या झी व भोंत अथे दु? अन चाहिँ तोखाय् भोंतय् चाहिँ स्कुलय् चाय्केगु चाहिँ मखु, बरु अन स्कुलय् चाहिँ नेपाल भाषा ब्वंकेगु चाहिँ झीसं योजना चाहिँ दय्के बियागु दु का। थ्व छुं ई न्ह्यः फेसबुकय् नं जिं खना। दु, दु। बनेपाय् नं भोंतय् नं यक्व हे जुल। भोंतय् ला आथुसि अनयापिं मस्त युवा ल्याय्म्हतय् जागरण पिहां वःगु दु। आः ला इमिसं नगरपालिका मार्फत हे यायेत्यंगु दु। अन नं छु ज्या नगरपालिकां याःसा ला झनै बांलाइ जुल। तोखाय् नं जिमिसं म्हस्यू म्हस्यूपिं स्कुलय् वनाः नेपाल भाषा ब्वंकेगु व्यवस्था चाहिँ यानाबियागु जुल। मखुला, अय्‌गुलिं नं भचा जि ई बीमाःगुलिं थुकिपट्टिलय् भचा योजना वःगु जुल। आः व आः लगभग आः ला झन राज्यं यायेत्यंबलय् ला झन जिं यक्व सञ्चन मवल। आः जि थःगु हे स्कुलयात अझ विकास यानागु योजना आः भचा अझ न्हापायासे भचा गति ब्वाँय् वनी का। छिसं गु धयादिल कि भोंतय् खँ थीथी थासय् छिसं गु अभियानपाखें न्ह्याकादीगु खँ, अले भोंतय् नं गु ल्याय्म्हत जानाः नगरपालिकां गु ग्वाहालि खँ नं कनादिल, जिं व फेसबुकय् नं खंगु खः। व थें नं छि थन तेउडय् नं छि छुं किसिमं स्वापू दु, अन छुं ब्वनेकुया खँ दु, व छु खः? अन चाहिँ आः तेउडा रे जिपिं जन्मस्थान हे जुल, असं तेउडा। अन चाहिँ सरकारी स्कुल दु, तेउडा मावि स्कुल धयाः। सरकारी स्कुलय् चाहिँ हरेक स्कुलय् चाहिँ छगू छगू व्यवस्थापन समिति धयाः दइ। अले उके तेउडा स्कुलय् चाहिँ जितः अन व्यवस्थापन समितिया नायः ल्यःगु जुल। आः सरकारी स्कुलय् थःगु हे किसिमया नियम दइ। अले ल्यःबलय् चाहिँ फुक्कसियां मेथाय् ला उके नं चुनाव ल्वायेमाः, गय् तिक्रम यायेमाः, न्हाचः धयाथें का। नेवाःतय्त अथें थें पद वः धाःथें। जितः यो प्रधानमन्त्री, राष्ट्रपति पद मखुसां कम से कम व्यवस्थापन समिति अध्यक्ष पद वल। व नं ल्वाये मवःक वःगु जुल। सुथय् जितः नं थ्व कायेगु कि मकायेगु। जिं चाहिँ मेगु ग्यानाः मखु कि, ई बी फइ कि मफइ धइगु हिसाबं चाहिँ भचा बिचाः यानाः लिपा चाहिँ जिं ई बिया, जिं कायेगु धयादिल। व जुइ धुंकाः झीगु छु फाइदा जुल धायेबलय् चाहिँ व सरकारी स्कुलय् थौंकन्हय् गैर नेवाःत हे मस्त जक यक्व दु का। खः, खः। प्रिन्सिपल नं गैर नेवाः, टिचरपिं नं गैर नेवाः। तर झीगु त्वालय् जूबलय् कम से कम स्कुल ला झीगु हे त्वालय् जूबलय् जिं अन नेपाल भाषा अन सुथय्, आः नगरपालिकां याः, आः थ्व दँय् जुल, मखु ला। तर जिं अन जिमिसं फर्स्ट मिटिङ हे, व्यवस्थापन समिति मिटिङ हे, थन स्कुलय् नेपाल भाषा ब्वंकेगु, अले व नं दरबन्दी सरकारपाखें कायेगु। नाप नाप जिमिसं ब्वंकेबलय् खल्तिं ध्यबा कयाः, साहुत व्यापारीतय्त से ध्यबा भचा चन्दा हिले। त्या टिचरपिन्त बियु। अले व तलब नं यक्व गाक्क नं बी फइगु मखु। मेगु विषय ब्वंकीपिन्त 2000, 3000 दुसा इमित चाहिँ 10,000, 12,000 एकदम कम जुइ मखु ला। आः तर दरबन्दी धायेबलय् ला मेगु विषय सरह जुइ। व छगू उदाहरण लागि नं झी सरकारी स्कुलय् छगू कमिटी दुहां वनागु चाहिँ फाइदा झी भाषाया लागि। अय् धयाः झीसं नं छुं हे भाषायात दमन यानागु नं मखुत। व नियमय् च्वनाः यानागु जुल। व निर्णय चाहिँ जिमिसं छगू न्हापा नगरपालिकां याये न्ह्यः हे छगू निर्णय याये फत। व नं छगू लसताया खँ खः। अथे धायेथें जि अथे कमिटी व्यवस्थापक दु ज्या। मेमेगु स्कुलय् नं थौंकन्हय् स्थानीयत तयागु दु का। पासापिं अन मेमेगु स्कुलय्, आः जिथाय् जि तेउडा स्कुलय् जि जूसा, आः फलाना दरबार स्कुलय् मेम्ह गोपाल महर्जन पासा दु, उखे मांकाली स्कुलय् रोशन तुलाधर पासा दु। फुक्कं हानं नेपाल भाषाप्रति सकारात्मकपिं धायेबलय् आः वय्कःपिन्सं नं अथे यानाः नेपाल भाषा ब्वंकेगु सुरु याःबलय् व आः ला राज्यं यायेत्यंगु जूगुलिं व मेगु खँ ला। तर राज्यं याये न्ह्यः चाहिँ वय्कःपिन्सं नं नेपाल भाषा ब्वंकेगु निर्णय यानाः टिचरपिं दरबन्दी कायेबलय् व टाइमय् जिमिसं डिसिजन याना तया का। माइन्ड मिटिङ थ्व तसकं बांलाःगु खँ ला, झीसं तसकं थ्व तल जागिर नं दइ जुल। जागिर नं दत, बांलाःगु खँ नं जुल। थ्व हे झ्वलय् चाहिँ थुगु नेपाल भाषा लिसलिसें थ्व झीगु मौलिक लिपित। हजुर। थ्व स्यनेगु ज्या जुइ कि मजुइ ले? आः व पाठ्यक्रम दय्कबलय् पति पति गुगु किसिमं परिचय जुइ किसिमं, आः थ्व गय् जुल धाःसा झीगु आः झी मौलिक ला लिपि हे खः। तर आः नेपाल भाषा स्कुलय् खँ ल्हाये दु ला मदु ला, अय् वातावरण जुल, बल्ल बल्ल नेपाल भाषा दुथ्याःगु धइगु तःधंगु उपलब्धि जुल मखु ला। छथुं झीसं फुक्कं दुथ्याकेत स्वल हानं जुइत्यंगु नं मजुइ ला धइगु हिसाबं चाहिँ दुथ्याइ दुथ्याकेगु। अन्य झी लिपि धकाः विशेष न्हाचः धयाथें झीगु भेराइटी यक्व दु धाःथें लिपि नं यक्व भेराइटी दु। प्रचण्ड, रञ्जना, भुजिमः, पाजुमः, कटाक्षर, हला, अय्‌जुयाः हानं छथुं थारा मन्त फुक्कं स्यनेत्यंगु ला। अय्‌जुयाः प्रचलित लिपि चाहिँ भचा भचा दुथ्याकेगु धइगु किसिमं चाहिँ खँ दु। टोटल्ली फुल्ली मवंसा, आः सुरुइ ला फुक्क देवनागरीं ब्वंकेगु जुयाच्वंबलय् सुरुवात चाहिँ देवनागरीं ब्वंके ब्वंके यात, लिपि नं बुलुं परिचय यां, लिपा चाहिँ बढे जुयावनी। लिपि त्वःतेगु मखु, तर समावेश चाहिँ व थासय् चाहिँ न्हापा झी नेपाल भाषा दुथ्याकेगु जुल। त व थें नं थःगु स्कुलय् ले, थःगु आः 15 दँ फुना 18 दँ क्यंगु जुल। अन चाहिँ दुथ्याके मफुगु कारण छु? आः झीथाय् ला भचा चिची हे दइ नि। अले गबलें ला ततःधिपिनि झी क्याम्प किम्प क्लास याःबलय् लिपि चाहिँ ब्वंका। अले गबलें नां चाहिँ व समाज स्यनीगु। आः लिपा जिं नं आः हाई स्कुल जुयावनीबलय् चाहिँ लिपि दुथ्याकेगु। बरु गुकथं दुथ्याकेगु धइगु चाहिँ मस्तय्त नं अःपुक, न्ह्यइपुक, अय् किसिमं दुथ्याके मानि। छि यक्व छि इल मन्त, अय्‌सां छगू छु धायेमाः धाःसा, गथे कि छि नेवालय् तसकं च्यूताः दुम्ह, नेवाः भाय्‌प्रति तसकं नुगः क्वसाःम्ह, उकथं छिगु नामं गु म्हसीका दु थें नु। छि नेवाःत खनाः या नेवाःतय् विषयलय् धायेमाःसा, नेवाःतय् भविष्य गय् च्वं? भविष्य मरु ला मखु, आः नं तःपिं व्यापारीतय् नेवाःतय् नं मरु ला मखु नि, मखु ला। अय्‌नं न्हापाया तुलनाय् न्हापा ला न्ह्यागु व्यापारय् नं नेवाःतय् खः। न्हापा ला व जक मखु कि सरकारं नं व्यापार धया धाःसा नेवाःतय् लुमंकी, मखु ला। न्हापा चाहिँ गैर नेवाःतय्‌सं नं, जिमि पासापिन्सं नं, होइन, यो व्यापार भन्ने त हाम्रो रगतमै छैन धइथें वय्‌कःपिन्सं नं अथे नं धाइ, मखु ला। न्हापा व्यापारी फुक्क चाहे न्ह्यागु ततःधंगु सिनेमा हल दय्‌कूसां नं, जस्तै रञ्जना हल धाल, सुरेल हल धइगु सुनां मस्यूबलय् याये फु धइगु नेवाःतय्‌सं खः। सरकारं का छिमिसं हल दय्‌कि धाल, गय् धाल, रञ्जना हल दय्‌कि। प्रेस धया वइ, प्रेस दय्‌कि। थौं प्रेस त्वालय् त्वालय् दु। न्हापा नेवाःतय्‌सं यात। न्ह्यागु हे क्षेत्रय् नं बिजनेस, जस्तै ट्रान्सपोर्ट कम्पनी धया, थौंकन्हय् ला माइक्रो बस त नं दु। न्हापा नेपाल ट्रान्सपोर्ट सर्भिस धया चाहिँ फर्स्ट औपचारिक रूपमा ट्रान्सपोर्ट कम्पनी व जिमि हे खः का, बाःपिन्सं स्थापना यानादीगु जुल। मतलब, अय् व्यापारय् न्ह्यागु याइपिं नेवाःतय् खः। तर आः थौंकन्हय् चाहिँ प्रतिस्पर्धाय् चाहिँ नेवाःत चाहिँ विकल्प दु चाहिँ न्हाचः छिं धयादीगु थें बुँ दनि। बुँ छपिं मिले न्ह्यागु चाहिँ करोडौं करोड वः। 1 करोड दां बैंकय् तल लाखौं ब्याज वः। धायेबलय् अःपु विकल्पय् लाःगु चाहिँ खः, व बांलाःगु खँ चाहिँ मखु। अले गुम्हस्यां चाहिँ छखा बांलाः बिल। बांलाः बिल। उकिं नं लाखौं बाः वल न्ह्यागु। आः व मेहनत यानाः सुथय् 4 बजे दनाः वनेमाःगु ज्या, 10 बजे अफिसय् हाजिर यायेमाःगु ज्या चाहिँ मनय् मवन का। अय्‌जुयाः ज्या मरु मखु, न्हाचः जिं धयाथें का, पार्केट ज्या। आः व कर्पिन्थाय् छेँय् वनाः झ्वाँय् झ्वाँय् चानाः सनाच्वनीपट्टि क्वह्यं थें ताय्‌कल, तर ज्या धइगु गुबलें नं क्वह्यनी मखु, खः। मखु ला। व मयात। लाखौं बाः वःपिन्सं ला का माल मयात वन धाल का। फुक्कसियां लाखौं बाः ला वइ मखु। अले इमि चाहिँ छु याये धाल, क्वथा छकू 5000, 6000, 10000 गुलि वः। अले अय् यानाच्वनीबलय् अले बांलाः च्वंपिन्सं नं हेपय् याः। अय् चाहिँ ज्या चाहिँ झीसं त्वःते मज्यू। ज्या जक यानाच्वंसा चाहिँ भविष्य दु। भविष्य एकदमै दु। ज्या धइगु न्ह्यागु ज्या आः नं काठमाडौं स्वल धाःसा दुबईलय् वनाः, कतारय् वनाः मनूत ज्या झी पिन्संपिं वइ नि, गु धाये व गु मर्स्या धाइ मला। इपिन्सं नेपालय् फसय् धिबा ब्वयाच्वंगु दु धकाः धाइ। ब्वयाच्वंगु दु। झीपिं थन च्वंपिं लाये मसः, इपिं चाहिँ मिक्तिसां लाये फु धकाः धाइ। थ्व चाहिँ खः का, मला? एकदमै खः। जि छिं व्यापार धया धइल ला, मखु ला, व्यापार यानाच्वनागुलिं व्यापारी ला खः हे खः, तर नं जिगु अब अप्वः ई भाषा संस्कृतिपट्टि नं वनाच्वंगु दु। थ्व बावजुद नं जिं व्यापार यानाच्वनागु दु। जिं संसारय् 10गू 20गू पसलय् व देशय् जिं ज्वेलरी सामान एक्सपोर्ट यानाच्वनागु दु। अब उकिं नं हानं नेवाःया खँ वइ छिं। जिगु सामान दय्‌की अप्वः नं यलय् च्वंपिं याका। हला, यलय् च्वंपिं दय्‌की। अले जिमि कन्ट्र्याक्ट यायेगु नं नेवाः भाषां याका। हानं व छाय् प्रोफेसनल बांलाक कन्ट्र्याक्ट यायेमाः। थुलि पिस गुलि भित्र सय्‌केगु, गुलि ध्यबा, यो फुक्क कन्ट्र्याक्ट, व फुक्क नेवाः भाषां दय्‌केगु। अले आः छम्ह निम्हं नं उके इमिसं त्वःता वन, खँय्‌त नं गैर नेवाः नं दु, गैर नेवाः नं जिं सुंक नेवाः भाषां कन्ट्र्याक्ट दय्‌केगु। जिं ला इमित व्यापार बी जुल नि। अले इमिसं बुझ्छ धाल, बुझ्छ धाल, मथूसां बुझ्छ धाल, वना मेपिन्त क्यने माःसां नं। झीगु ल्हातय्, जिं व्यापार कायेमाःगु जूसा जिं हयेके माल। जिं उल्टा व्यापार बियाः नि इमित ज्या बी जुल। इमिथं ला इमित फाइदा जुइ जुल, मला। कन्ट्र्याक्ट चाहिँ जिं नेवाः भाषां दय्‌केगु का। अय् हिसाबं चाहिँ जि उलि व्यापारी खःसां नं, पुरा व्यापारय् लगे मजूसां नं जिं हे ला हावाय् व ध्यबा ब्वयाच्वंगु खन धाःसा शुद्ध व्यापार जक बिचाः याइपिन्सं ला वाल छ्यालय् खनाच्वंगु दु का, व द्वय् दु का थन। मखुसा अन गयो गयो टप टपपिं, धायेमाल धाःसा, विनोद चौधरी धाइ, इपिं मिले थन नेपालय् च्वनावन, नेपालय् हे ज्वना, नेपाल भाषाप्रति माया, व थः थासय्। तर इपिं ला पिने वःपिं खः नि। पिने वयाः इमिसं ततःधंगु वयात मखु ला। झीथाय् ध्यबा मदु चाहिँ मखु। झीसं ज्या मयाः हे खः त। वया सुंक च्वनीगु मोह अप्वः बढे जुल, अप्वः जुल। झी वय्‌कःया लागि नेवाःत न्ह्यलं चायेगु भलसा कयाच्वना। न्हापा गु जुइ धुंकल, आः न्ह्यलं चाय्‌कादिसँ। आः यायेगु यक्व लँ दनि, त उकिया लागि थःथवय् जानाः उकिसं ग्वाहालि कयाः ज्या न्ह्याकादिसँ, वया इनाप यानाच्वना। छिसं नं यक्व ई बियादिल, उकिया लागि यक्व सुभाय् देछानाच्वना। झी ज्याझ्वः मार्फत छित चिचीधंगु द्वहलपा। ए, का, यक्व सुभाय् दु का। यक्व सुभाय् दु। नेपाः च्यानलयात नं यक्व सुभाय् दु। दकलय् लिपा धाये कि गथे कि छिगु दीपक तुलाधर न्हाचः धयागु छगू म्हसीका बी म्वाःलेगु नां खः। त अथे खःसां व कथं नेवाः ख्यलय् सनेमं दुपिं, या नेवाः नुगः दुपिन्त, या नेवाः नुगः दय्‌के मं दु, तर नेवालय् छुं नं मदु धकाः धाइपिन्त छगू छु धयादी? जि हानं छगू थःथः बानी दु। जि हानं न्ह्यागु चिजय् नं सकारात्मक पक्ष जक खनाच्वनी न्ह्याबलें। पोजिटिभ, छुं हे मदु धइगु चाहिँ दये मदु, फुक्कं दु थुके, छिं न्हाचः धाःथें। व्यापार व्यवसायलय् स्वल धाःसा नेवाः क्षेत्रय् नं ध्यबा कमाय् याये ज्यू, मखु ला। तर आः चाहिँ हानं नेवाः छगू ल्याय्म्ह पुचःत न्हू पुस्ता नं वयाच्वंगु दु का। जस्तै थ्व उखुन्हु बनेपाय् वनाबलय् भोटय् वनाबलय् नं खन का। अन नेपाल भाषा ब्वंकेमाः धयाः गु सः थ्वय्‌काच्वंपिं, थुपिं 20दँ छेँ 30दँ दुपिं, हानं इपिं अय् धयाः जोशं जक वः मखु, बुद्धि नं दु, इमिसं ज्ञापन पत्र गु दय्‌कातःगु। एकदम बांलाक दय्कातःगु नि। नेवाः भाषां? एकदम, नेवाः भाषां दय्कातःगु ला जुया जुल। प्लस हानं व कानुनी दायरा दिरा यःपट्टि फुक्क याना। व मेयत लः धायेत दय्कातःगु। एकदमै जि ला लय्ताल नि, इमिसं व नकतिनि आः दच्छि हे मदुनि इपिं उके सनाच्वं। आः जिं सनाच्वं 17 दँ। तर जिं गुलि बिचाः याइगु खः, इमिसं लछि थ्व दच्छि भित्र बिचाः याये धुंकल नि। अय् इमित नं धयाथें थ्व न्हू पुस्ता छिपिं वल एकदमै बांलाः लय्ताः धकाः 15,000 धयाथें। आः व भविष्य चाहिँ सांस्कृतिक भाषिक रूपं नं जिं खनाच्वना, मखु ला। आः ज्या याना वन धाःसा व्यापारिक रूपं नं झी उलि कष्ट जुइक, मतलब, प्रतिस्पर्धा याये मगाये धेबा चाहिँ कमय् याये लँपु नं दनि, व याना वनेमाः, मखु ला। अथें किस्ति तयाः म्हुतुइ तयेक चाहिँ नके मखु, व चाहिँ खः खः। तर थःपिन्सं कुतः यात धाःसा जागिर नं नये अःपु, मखु ला। व्यापार नं याये अःपु का। जिं खनाच्वना वय् का। जि जागिरय् नं अनुभव दुम्ह पति, मखु ला, विदेशय् नं जागिर नयाच्वना अनुभव दु, हानं विदेशय् नं हानं जिं नं जागिर नकाच्वना अनुभव दु। मखु ला, जि थःगु कम्पनी, थःगु स्कुलय् जिं विदेशय् नं जागिर बियाच्वनागु दु। गुगुं इलय् जि विदेशय् जागिर नं नयाच्वनागु दु, मखु ला, थन नं जागिर नयागु अनुभव दु। अनुभव चाहिँ ज्या धयागु चाहिँ जिं जागिर नयेत नं जितः उलि थाकु मजू, व्यापार यायेत नं जिं थाकु मचाया। अय्‌जूगुलिं भविष्य चाहिँ भाषिक सांस्कृतिक रूपय् नं दु, आर्थिक रूपय् नं दु का। भाषिकय् झन आः थ्व नगरपालिका, थीथी नगरपालिका, स्कुलय् नेपाल भाषा ब्वंकेगु ज्या अझ कार्यान्वयन बांलाक जुयावन धाःसा अझै बांलाः वइगु भविष्य। व कार्यान्वयन यायेगु लागि आः झी फुक्कसियां नं नगरपालिकायात झीसं ग्वाहालि नं यायेमाः, सहयोग नं यायेमाः। हजुर, यक्व यक्व सुभाय् देछासें झन छिसं गु आपालं बांलाःगु खँ धयादिल, झी नेपाल भाषाया गु च्यूताः कयादीम्हय्‌सिगु बिचाः च्वछाये बहःक वःगु दु, उकिया लागि यक्व सुभाय् देछासें च्वना। हजुर, छितः सुलेन्द्रजी लगायत नेपाः च्यानलयात नं यक्व यक्व सुभाय्, अले सकल स्वकुमिपिन्त नं सुभाय् लिसें ज्वजलपा। वय्‌कः व्यक्तित्व खः दीपक तुलाधर। गु न्हाचः धयाकथं वय्‌कःया नांया छगू म्हसीका जुइ धुंकल। वय्‌कलं नेपाल भाषा ख्यलय् आपालं थःगु योगदान बियादीगु दु। छम्ह बिजनेसम्यान जूसां नं वय्‌कलं बिजनेसत थःगु थासय् तयाः व नं न्ह्याकाच्वनादीगु दु, तर मां भाय्‌यात नं त्वःते मज्यू, मां भाय् नं थपु यायेमाः, विकास यायेमाः धकाः वय्‌कलं वकथं न्ह्यज्यानाच्वनादीगु दु। वकथं वय्‌कलं यानादीगु सकतां ज्या आः तक बांलानाच्वंगु दु। अय्‌जुयाः छिकपिं नं नेवाः भाषाय् छुं नं मरु धकाः बिचाः यानादी मते। थःगु मां भाय्‌यात फुकथं ग्वाहालि यानादिसँ, तिबः बियादिसँ। झी झीगु निंतिं म्वाये, झीगु भाषाया निंतिं म्वाये। व हे लुमंकादिसँ। थ्व धाःसा थौंयात बाय्, सुभाय्।